رب اشرح لي صدري ويسر لي أمري واحلل يا فتاح يا فتاح يا عليم يا حكيم سبحانك لا علم لنا إلا ما علمتنا إنك أنت العليم سبحان ربك رب العزة عما يصفون وسلام على المرسلين والحمد لله. الحمد لله الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونؤمن به ونتوكل عليه ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلله فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ونشهد أن سيدنا ومولانا وملجأنا ومأوانا وهادينا ومهدينا ونور أولنا ونور آخرنا ونور ظاهرنا ونور باطننا ونور يميننا ونور قدامنا ونور إسلامنا ونور ربنا سيدنا ومولانا محمدا أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم إنا أعطيناك الكوثر صدق الله مولانا العظيم وصدق رسوله الكريم الأمين ونحن على ذلك لمن الشاهدين والشاكرين والحمد لله رب العالمين बंदे परवरदिगार हम उम्मत अहमद नबी दोस्तदारे चार यार हम ताब औलाद अली मज़हबे हनफिया दार मिल्लत हजरत खलील ज़ेर साये गौस आज़म खाक पाए हर वली जखरे जहड़ो जोन निसा कौन ने हमें महड़ सबने मुरसली सरस सदस शान
فكان قاب قوسين أو أدنى يوم يسر مقام آگے جائے سان جو ہادی ملیم ہیڑو سبحان اللہ بلغ العلا بکمالہ کشفت جا بجمالہ حسنت جمیع خصالہ صلو علیہ وآلہ وسلموا تسلیما محبت سا ذوق سا شوق سا کجی پڑھو اللہم صلی علی سیدنا و نبینا و مولانا محمد وعلى آله وأصحابه وأزواجه وبارك وسلم عليه سبحان الله حمد و صلاة کا بعد نہایت ہی واجب الاحترام پیاری جماعت سگوری السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ مناچیز تواں جے ساموں قرآن مجید فرقان حمید جی سب کا نڈڑی سورت کریمہ سورت کوثر ان جی اولین آیت یہ سمجھو تا صرف کے 8-10 حروف اوے تلاوت کیا آئین دعا کہو تو اللہ رب العزت مکے ان جے بارے میں کہ حق و سچ بیان کرنے جی توفیق نصیب فرمائے انسان گریا دعا کہو اللہ سی تواں اساں سبنی کے ان حق و سچ جے متھاں ہلن جی توفیق نصیب فرمائے عزیزان گرامی سب کا پہلی گالی آئے تواں اساں اہل سنت و جماعت وارا آئیوں تا اہل سنت و جماعت وارا پر عرف عام میں سنی سٹرائید آئے سبحان اللہ یہ آیا رائے ور ان کا بعد میں صوبے سندھ جے اندر رہن جے کرے ور سندھی بھی سٹرائید آئے یہ آیا رائے گالائیں دا رو تبائے خبر پیدا صاحب بیٹھا ہے سبحان اللہ ہکڑے پاسے دو سنی آئیوں بے پاسے دو سندھ جے اندر رہن جے کرے سندھی آئیوں سبحان اللہ سونے پہ سہاگا آئیو تھی پہ جو آجو کر سی لگو اگو پوئی سی لگا پیان سستی لگی پہ آبان سبحان اللہ سستی جے اندر کسین آئین اڑے کو سین سنیت وارو وہ بچیو سندھیت وارو بچیو متھوں سی وارو بچیو ہاں تے اگو کو کم پانجا لہیا اڑے تا این نہ کجو ماں تاں جے ساموں تھوڑی دیر ڳالهائين تو وڌيڪ تاں کي تنگ و کون کندوس وڌيڪ تاں کو ٽائم کون وٺندوس انشاءاللہ بس ٻٽي تاں کي ڳالهيون ڪنداسي ان کان پوءِ دعا خير گھرنداسي پر ايتري لا تاں کي چاندو مهرباني ڪري ٿورا گرم ضرور ٿجو تاں جو یہ جذبو کھپے بس یہ تاں جو جذبو سلامت ہے تے انشاءاللہ پوءِ تاں سان سڀني جا بیڑا پار آهن اسان گرامی ماں ہتي آيس حالانکہ فقیر سائیں داد سان ڏينهن رات گڏ ہوندا آهيون جلسن میں ہلندے پھرندے تقریباً مجھے خیال میں هڪ یا ٻئي ڏينهن جي اندر ملاقات ٿيندي رهندي آهي پر حقیقت یہ ڳالهه هتي کرسي تے ويهڻ کان پوءِ پيو پڇن ته موضوع ڇا اهو ته ٻڌاءِ थींदो आनंद लाज़मी जंहिंजे लाइ कयो आहे मां पंहिंजे हिसाब सां हिकिड़ी ॻाल्हि कयां हिते मौज़ू पोयां इश्तिहार में को ॿियो लिखियो पियो हुजे ॻाल्हि ठहे कोन थी तंहिंजे करे पुछा जो कमु त ॿुधायूं त साईं ॻाल्हि आहे त मीलाद मुस्तफ़ा बयानु करणो आहे यारी वारे जो शान बयानु सुभान अल्लाह ॾाढी भली ॻाल्हि आहे बसि पोइ असांजी सॼी ज़िंदगी असांजी छा असांजे वॾड़नि जी सॼी ज़िंदगी इन रसूलुल्लाह जी तारीफ़ में गुज़ारे पोइ इहो त सबक़ु ॾाढो सवलो आहे असांजे लाइ हाणे असांजे लाइ त सवलो आहे पर तव्हांजे लाइ अलहमदुलिल्लाह सुभान अल्लाह मां तव्हांजे साम्हूं जेका क़ुर जी आयत पढ़ी आहे उन जो तर्जुमो कंदुसि उन सां गॾु अल्लाह साईं जेको चवरायो उहो तव्हांजे साम्हूं चवंदुसि
पर मेहरबानी करे मूसा गरजी करे हिकड़ो दफो सलात त पढ़ो अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना व नबियना व मौलाना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व बारिक व सल्लिम अलैहि। अज़ीज़ान इकरामी, अल्लाह रब्बुल इज्जत कुरान मजीद फुरकान हमीद में इरशाद फरमा दो, अल्लाह से फरमा दो इन्ना अअतैना कल कौसर, ओ मिठड़ा मोहम्मद करीम असां तोखे कौसर अता फरमायो आहे। इलाहुल आलमीन या कौसर छाए रब कायनात जे मिठड़े मोहम्मद करीम जे शरीयत जा जेके आलिम आहिनि उन्हनि आलिमनि जे मथां कुर्बान वञे। उन्हनि आलिमनि किताब खोलिया, उन्हनि हदीसूं खोलियूं, तशरीहूं खोलियूं, उनजे अंदरि लिखियो पियो आहे त कौसर मां मुराद आहे त मुंहिंजे रब कायनात पंहिंजे महबूब खे सभ खां वधीक मौजज़ा अता फरमाया। छा अता फरमाया? छा इहा ॻाल्हि रुॻो मौजज़नि ताईं महदूद आहे या इन खां सवाइ कुझु ॿियो बि आहे? न नंबर ॿिया आलिम था फरमाइनि कौसर मां मुराद रसूलुल्लाह जी औलाद बि सभिनी दुनिया जे औलादनि खां वधीक औलाद हूंदी। सुभान अल्लाह। बाबा त वसण हिन एरिया में आहिनि इंडिया में बि आहिनि? ॿुधायो अफगानिस्तान में ईअं त न करो, हर बरोच की था कयो। हाणे किथे हूंदा? पकर वो पंहिंजे हिन ख़िते में आहिनि न, माना काथे आहिनि वध में त सिंध में, सिंध खां पोइ पाकिस्तान में हूंदा। हाणे वधीक ज़ोरी जेको घुमण विया हूंदा पर ॿिए हंधि किथे कोन हुया, मूंखे बि पक आहे। अहिड़े साॻे तरीक़े सां जेके शहर आहिनि शहर पेशापुर में थी सघंदा, सिंध में थी सघंदा, बलोचिस्तान में थी सघंदा, उन खां बाद में पंजाब जे ओड़े इलाइक़नि में थी सघंदा, बाक़ी ॿिए हंधि कोन था पिया थी सघनि। पर अल्लाह रब्बुल इज्जत पंहिंजे महबूब खे जेको फरमाईंदा इन्ना अअतैना कल कौसर, या रसूलल्लाह असां तोखे कौसर अता फरमाई आहे। मतिलबु इहो आहे त या रसूलल्लाह ॿियनि जी जेका औलाद आहे उहा कंहिं हिकिड़े ख़िते जे अंदरि हूंदी। या रसूलल्लाह तुंहिंजी औलाद पूरे रूह ज़मीन जे मथां फक़्ति थी। सुभान अल्लाह। इहा आहे न? इहा आहे। पर इन खां सवाइ हाणे कौसर जी हिकिड़ी त माना कहिड़ी थी त रसूलल्लाह खे अल्लाह साईं ॿियनि नबियनि खां वधीक मौजज़ा अता फरमाया। उन सां गॾो गॾु ॿी माना थी वई कौसर जी कहिड़ी त रसूलल्लाह खे अल्लाह साईं औलाद तमामु घणी अता फरमाई। टी इन खां सवाइ टी आहे तो क़यामत जे ॾियारे, जंहिं ॾियारे ते अल्लाह रब्बुल इज्जत नबियनि खे फरमाईंदो ओ नबियो तव्हां पंहिंजे उम्मतुनि जूं जेको जन्नत वारो सिफ़ूं पंहिंजा जन्नती उम्मती करे साम्हूं करे बीही रहो, बीहारियो। उन टाइम ते छा थींदो सम्झो? सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। आमिना जो लाड तो फरमाए, यतीमन जो याद तो फरमाए, क़यामत जे ॾियारे ते जॾहिं अल्लाह साईं जन्नत जूं सफ़ूं बीहारींदो, उन टाइम ते उन्हनि सफ़नि जो तादाद हूंदो 120। उन 120 सफ़ुनि जे अंदरि 1.25 लख नबियनि जी उम्मतुनि जूं जेके सफ़ूं हूंदियूं उहे 40 हूंदियूं, बाक़ी 80 सफ़ूं मां मुहम्मद जे उम्मत जूं हूंदियूं। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। वजह छा है? सी लगा मेरे के पढ़ दी माशाअल्लाह। सलात पढ़ो अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना व नबियना व मौलाना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व बारिक व सल्लिम अलैहि। मतलब छा कौसर जो मतलब इहो आहे जो अल्लाह साईं जन्नत में जॾहिं जो क़यामत जे ॾियारे ते जेके सफ़ूं बीहारींदो जन्नत जूं में वधि खां वधि सफ़ूं कयूं हूंदियूं मिठड़े मोहम्मद करीम जे उम्मत जूं हूंदियूं। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। इन खां सवाइ अञा कौसर जी माना छा? इन खां सवाइ माना इहा आहे त ॿियनि नबियनि जो जिथे शान खुटे थो उतो मिठड़े मोहम्मद करीम जो शान शुरू थो थिए। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। इहा आहे न आहे? इहा आहे न? अल्लाह जो कसम आहे ॿिया ॿियनि जो जी के बाद माण्हू ॻाईंदे ॻाईंदे ख़तम थी या खुटी आहे, पर रसूलुल्लाह जो शान
ओ जॾहिं को दुनिया जहान जुड़ियो आहे उन ॾिहाड़े खां शान अल्लाह उन जो बयान फरमायो आहे। उन खां बाद में दुनिया ठही, दुनिया जे ठहण खां बाद में नबी आया, उहे नबी बि रसूलुल्लाह जो शान बयान कंदा विया, ऐलान कंदा विया। पर रसूलुल्लाह आयो, रसूलुल्लाह जे अचण खां बाद में वो साॻो सिलसिलो हलियो। रसूलुल्लाह जे अचण खां बाद में रसूलुल्लाह जे साम्हूं बि रसूलुल्लाह जे सहाबन वो शान बयान कयो। पर ज़ाहिर में जॾहिं रसूलुल्लाह जहान छॾियो त उन खां बाद में भी इहो सिलसिलो हली रहियो आहे ऐं इंशाअल्लाह क़यामत ताईं हलंदो। पर जॾहिं मखलूक ख़त्म थींदी न, उहा मखलूक जॾहिं रसूलुल्लाह जो शान ॻाए करे बंदि थी वेंदी, हाणे मखलूक न आहे न, उन टाइम ते रब काइनात पंहिंजे महबूब जे मथां सलात व सलाम पियो पढ़ंदो। सुभान अल्लाह। इहा ॻाल्हि ईअं कोन थो चए, बल्कि क़ुर जे अंदरि लिखियो पियो त छा लिखियलु आहे, इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लून अलन नबी या अय्युहल्लज़ीन आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। माना इहा त अल्लाह ऐं अल्लाह जा मलाइका पंहिंजे महबूब जे मथां सलात व सलाम पढ़ी रहिया आहिनि, सलात व सलाम मोकिले रहिया आहिनि। ओ मोमिन मुस्लमान, तूं बि उन महबूब जे मथां सलात व सलाम मोकिलींदो। अल्लाह पढ़ी रहियो आहे, अल्लाह पंहिंजे महबूब जे मथां सलात ऐं सलाम पढ़ी रहियो आहे। पोइ अल्लाह जो जेको हुकुम आहे, अल्लाह जो जेको फेल आहे, भला उहो अबदी आहे या ॿ टिनि ख़त्म थी वेंदी, पर रसूलुल्लाह जे मथां रसूल अल्लाह रब्बुल इज़्ज़त सलात व सलाम मोकिलींदो। सुभान अल्लाह। सलात अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदिना व नबिय्यिना व मौलाना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व बारिक व सल्लम अलैहि। हिकिड़े शाइर इन जे बारे में ॾाढी भली ॻाल्हि कया त रसूलुल्लाह जेकॾहिं जान जे मथां न हुजे त छा हुजे? सुभान अल्लाह। हिन जहान जेको जुड़ियो अथव न, जहान इहो सदको पंहिंजो आहे रसूलुल्लाह जो आहे। कंहिंजो आहे? कीअं आहे? किताब हस्ती के सरे वर्क पर जो नाम अहमद रकम होता। माना पोइ थो सम्झायां, तव्हांखे थी सघे थो ॻाल्हि सम्झ में न अचे, पर हाली तव्हां सुभान अल्लाह चओ त पोइ मुआरो गुलोब त खुले न। में अहमद रकम होता, वजूद हस्ती उभर न सकती, वजूद नो हो कलम न होता। किताब हस्ती इन जो मतिलब आहे जेको ही ही मिसाल तौर ते किताब आहे, इहो चए थो त ही जेको काइनात जो किताब आहे न, इन जे पहिरों पनो उनखे चइबो आहे सरे वरक। आम जेके किताब आहिनि अलहमदुलिल्लाह तव्हां पढ़ियल लिखियल आहियो, त उहो किताब जेको हूंदो आहे, जेको पहिरों पनो हूंदो आहे उनखे सरे वरक चइबो आहे। शाइर थो चवे त ही जेको काइनात जो जेको पहिरों पनो आहे न, इन जे मथां जेकॾहिं मुहम्मद रसूलुल्लाह जो नालो न लिखियल हुजे त अल्लाह जो कसम आहे त ही वजूद हस्ती उभर न सकती, त ही दुनिया जान थिए ई न, पर वजूद लोह कलम न होता। अल्लाह जो कसम आहे, लोह कलम खे बि अल्लाह पैदा न फरमाए। अल्लाह छा के लोह कलम खे बि पैदा न करे आहे। छाजे करे जो इहो पर हदीस जो तर्जुमो आहे। छा जो तर्जुमो आहे? हदीस जो तर्जुमो आहे। कहिड़ी हदीस जो तर्जुमो आहे? जंहिंमें नबी से फरमाए तो हज़रत जाबिर रज़ियल्लाहु ताला अन्हु खे, ओ जाबिर ॿुधी सद अव्वल मा ख़लक़ अल्लाहु नूरी, त ओ जाबिर सभ खां पहिरें हर शइ खां पहिरें अल्लाह से मुंहिंजे नूर खे पैदा फरमाए। सुभान अल्लाह। या रसूल अल्लाह, या हबीब अल्लाह, तुंहिंजे नूर खे पैदा करण खां बाद में अल्लाह से ॿियो छा पैदा फरमायो? हज़रत जाबिर रज़ियल्लाहु ताला अन्हु खे नबी से फरमाए थो, मुंहिंजे नूर मां अल्लाह से लोह कलम खे पैदा फरमायो आहे। उहो लोह कलम जंहिंमें हर शइ आहे, हर सभु कुझु उन जे अंदरि लिखियलु आहे। हर शइ जेका ला रतबियो वला याबिसन इल्ला फी किताब मुबीन, जेको कुझु आहे सभु उन जे अंदरि लिखियो पियो आहे। सभु कुझु उन जे अंदरि, उहो बि मुंहिंजे मिठड़े मोहम्मद करीम जे नूर मां अल्लाह पैदा फरमायो। हाणे मां ॻाल्हि ॿिए पासे हलियो वेंदुसि, तंहिं करे बेहतर मां पंहिंजे वापसि अचां थो। हाणे मां तव्हांजे साम्हूं पढ़ियो, इन्ना अतैना कल कौसर। एतिरो पढ़ियो न,
उनमें हाणे कौसर इन्ना आतैना या रसूलल्लाह आतैना का माना तोखे असां ॾिनो आहे अल कौसर छा ॾिनो आहे कौसर ॾिनो आहे कौसर में छा थी आहे मौजज़ा बि थी आहे कौसर में औलाद बि थी वई कौसर में रसूलल्लाह जी उम्मत बि थी वई कौसर में महशर जे मैदान में जन्नती उम्मत जी इज़ाफ़ो बि थी वियो कौसर में रसूलल्लाह जो शान बि थी वियो इहो थियो या न थियो सुभान अल्लाह हाणे इन्हनि मूं हिक हिक मूं थोरी थोरी शइ कोन था इंशाअल्लाह बेड़ा पार थी वेंदा लाज़मी जेकॾहिं सभिनी ॻाल्हियुनि खे खणंदासीं त ॻाल्हि खुटंदी कोन ॻाल्हि हलंदी रहंदी अञा सीउ अञा मथो पवंदो रहंदो माक पवंदी रहंदी सिंधी हुई आहे तंहिंजे करे सुस्ती सुस्ती पतावे पर अल्हम्दुलिल्लाह इंशाअल्लाह सुस्त कोन थींदासीं चुस्त ई चुस्त रहंदासीं पढ़ो सलात तोखे मां ॿुधायां अल्लाहुम्मा सल्ले अला सय्यिदना व नबियना व मौलाना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व बारिक व सल्लिम अलैहि ज़ाहिर में त या सूरत कौसर नंढड़ी या सूरत कौसर जा 2-3 अखर आहिनि ॿियूं त अहिड़ियूं आय क़ुरान सूरतूं आहिनि जिन जी हिक हिक आयत इन सूरत कौसर खां वधीक आहे पर जेकॾहिं तव्हां ॾिसंदव न इहो रुॻो सूरत कौसर जे इन लफ़्ज़नि जी ॻाल्हि न आहे पर क़ुरान जे अलिफ लाम मीम खां वठी करे वन्नास ताईं सभ जो सभ में रसूलुल्लाह जो शान बयान कयो सुभान अल्लाह अलिफ लाम खां वठी करे वन्नास ताईं तव्हां काथे में पढ़ंदव न हा इहा ॻाल्हि आहे त तव्हांजे इल्म मुताबिक़ तव्हांजे फ़हम मुताबिक़ तव्हांखे उन जे अंदरि सम्झ में मतां न ॻाल्हि अचे पर अदा ईअं ॻाल्हि न आहे ख़ुदि आलिम फरमाइनि था उहे था फरमाइनि त इन क़ुरान जी हिकिड़ी ज़ाहिरी माना आहे इन खां सवाइ इन क़ुरान जी ॿी बि माना आहे उन जे लाइ वरी आशिक था चवनि त उहा जेका माना आहे उहा रसूलुल्लाह जे शान ई शान में बयान थियल आहे सुभान अल्लाह इमामुल आरिफीन पीर मोहम्मद राशिद रोज़े जॾहिं सभु चयो सुभान अल्लाह संदन ख़ानदान मां हिकिड़ो बुज़ुर्ग आहे उन जो तफ़सीर लिखियल आहे जंहिंजो नालो आहे तफ़सीर मिफ्ताह रुश्दुल्लाह छा किताब जो नालो आहे तफ़सीर मिफ्ताह रुश्दुल्लाह हाणे उन जा पोयां जेको आहे त उन इमामुल आरिफीन जे उन मसलक मज़हब खां थोरो तब्दील थी विया आहिनि ॿिए पासे हलिया आहिनि पर शुक्र अल्हम्दुलिल्लाह त उहो जेको तफ़सीर उन्हनि हुयो उहो साॻे हालत में उन्हनि बरक़रार रखी करे छपरायो आहे असां वटि बि मौजूदु आहे आम जाम मिले थो तव्हां उहो पाण पढ़ो उन जे अंदरि हिकिड़ी ॾाढी भली ॻाल्हि लिखियल आहे सुभान अल्लाह कहिड़ी ॻाल्हि ॿुधायां तव्हांखे हाणे सूरत कौसर जी ॻाल्हि छॾूं था अचूं था शुरू खां अलहम्द शरीफ़ खां अलिफ लाम मीम खां ॻाल्हि खे खणूं था पिया हाणे उन में लिखे थो त इन क़ुरान जे अंदरि हिकिड़ा अहिड़ा लफ़्ज़ आहिनि जिन खे चयो वेंदो आहे हुरूफ़ मुक़त्तआत छा चयो वेंदो आहे हुरूफ़ मुक़त्तआत थोरो ॾाढे ॻाल्हि त मूंखे सम्झ में अचे ॻाल्हि हाणे हुरूफ़ मुक़त्तआत छा आहिनि माना क़ुरान जे अंदरि अहिड़ा हर्फ़ जिन जी माना जी आलिमनि खे बि ख़बर कोन्हे पर हाणे अल्लाह रब्बुल इज़्ज़त जॾहिं जो क़ुरान नाज़िल फरमायो क़ुरान नाज़िल फरमाइण जे करे उन्हनि में उहो ख़िताब कंहिंखे हो नबी सिंह खे हो त पोइ जॾहिं नबी सिंह खे ख़िताब हो त इन जो मतिलबु आहे रसूलुल्लाह खे उन्हनि लफ़्ज़नि जी माना अचे थी पई इहो असांजो तव्हांजो ईमान आहे छाजे करे मिसाल तौर ते मां तव्हांजे साम्हूं सिंधी में वेठो थो ॻाल्हायां तव्हां बि सिंधी मां बि सिंधी साम्हूं तव्हां सां ॻाल्हायां थो जेको ॻाल्हायो था सम्झो था हले कोन था सम्झो था न हाणे जेकॾहिं साॻी जॻह मां बरोचकी शुरू करे जाका इंगड़े विंगड़े अॻिते पोइते ॻाल्हाइण शुरू कया तव्हां उहा सम्झंदो हले कोन सम्झंदो हा त इन साॻे तरीक़े सां इन ॻाल्हि खे बिला तशबीह ग़ैर इन ॻाल्हि खे मथे खणी था हलूं त जॾहिं अल्लाह रब्बुल इज़्ज़त पंहिंजे महबूब सां ॻाल्हाए थो उहो जिब्रील अमीन जे ज़रिए सां वही मोकिले थो उन में लफ़्ज़ फरमाए थो अलिफ लाम मीम ज़ालिकल किताब जॾहिं अल्लाह से ईअं फरमाए थो त भले आलिम न सम्झनि भले ॿिया केर न सम्झनि पर रब काइनात जो महबूब उन्हनि लफ़्ज़नि खे सम्झी रहियो आहे ॿिया त मिसाल अल्लाह रब्बुल इज़्ज़त फरमायो अलिफ लाम मीम
ज़ालिकल किताब ला रैब फीह। मुफस्सिर फरमाइदान आलिम फरमाइदान अलिफ लाम मीम अल्लाह अअलम बिमुरादिही, यानी कि इन जे माना जी ख़बर अल्लाह खे आया, अल्लाह ने रसूल खे आया। सुभान अल्लाह। पर अगते चाहे ज़ालिकल किताब ला रैब फीह, यो वो किताब आहे में को भी शक ना है। या मिसाल तौर ते बे पासे ने यासीन वल कुरानिल हकीम, हाने यासीन जे लफ्ज जी माना जी वो हरफ मुक़त्ता था, उन जी माना जी खबर ना है। अलिफ लाम रा या हा मीम ऐन सीन काफ, हाने इन लफ्जन जी या ज़ाहिर में आलिम माना निकलान छाजन अल्लाह आलम बिमुरादी, यानी कि इन जे माना जी खबर मुझे के रब कायनात के खबर बस। सुभान अल्लाह। ठीक है, पर वर हिकड़े पासे दो हिकड़ो ज़ाहिरी इल्म आ, बे पासे दो ज़ाहिरी इल्म सां गॾु बातिनी इल्म बा और अल्लाह जे प्यारनि बांधन जे हवाले कर। सुभान अल्लाह। वो कहीं जे हवाले आ अल्लाह जे नेक सारन बारन जे, उन नेक सारन बारन मां केड़ा पीर से मोहम्मद राशिद रोज़े रज़ियल्लाहु ताला। सुभान अल्लाह। उन जे खानवादे जो वो तफसीर मिफ्ताह रशदुल वारारो वो इन अलिफ लाम मीम जे लफ्ज़न जी माना तो पियो लगे। सुभान अल्लाह। ज़ाहिर में मौली छा राजन अल्लाह असा के खबर ना है न, पर वो माना तो करे, पर माना कड़ी तो करे, माना उहा तो करे जेका बातनी माना आहे। बातनी माना में मां जी तवा के बुधायो तो वह माना बातनी कड़ी उहा रुगो रसूलुल्लाह जो शान ही शान आहे। सुभान अल्लाह। और साईं असा के बुधाए त या माना छा आहे तो अलिफ लाम मीम। अलिफ जी माना अफ़दईत मुल्की या रसूल अल्लाह, या रसूल अल्लाह ही सजो जहान मां तुझे हवाले फरमाए छयो आहे। सुभान अल्लाह। अलिफ जी माना का बाद में लाम जी माना छाए, अल्लाह जो हबीब फरमातो लौला का खलना खलक़तुल अफलाक, अल्लाह रब्बुल इज्जत फरमातो ओ मिठड़ा मोहम्मद करीम दे करे तोखे पैदा न फरमाया दे जहान में पैदा न फरमाया हा। मीम जी माना छाए फरमातो मिल्लतुल अर्श इला तहत सरा कुल्लुहुम यतलबून व अना कुल्लुहुम यतलबून रिदाई व अना अतलबु रिदाअक या मोहम्मद। ओ मिठड़ा मोहम्मद करीम अर्श मौला खा वठी करे तहत सरा ताई सब मखलूक मां अल्लाह जी रज़ा घुरंदी आहे, पर ओ मुंहिंजा महबूब मां तुंहिंजी रज़ा चाहे थो पियो। सुभान अल्लाह। अलिफ जी माना छा अफ़दईत मुल्की या हबीब अल्लाह, सजो मुल्क मां पंहिंजो तुंहिंजे हवाले करे छॾियो आहे। लाम जी माना छा आहे लौला लमा खलक़तुल अफलाक, मुंहिंजा महबूब जे करे तोखे पैदा न फरमाया थी जान ज़मीन आसमान में पैदा न फरमाया हा। पर मीम जी माना छा मिल्लतुल अर्श इला तहत सरा, हिन आसमान खां वठी करे अर्श मुअल्ला खां वठी करे तहत सरा ताईं कुल्लुहुम यतलबून रिदाई, सब जो सब मां अल्लाह जी रज़ा घुरंदा आहिनि चाहींदा आहिनि, पर व अना अतलबु रिदाअक या मोहम्मद, पर वो मिठड़ा मोहम्मद करीम मां वरी तोखे राज़ी करणो थो चाहे। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। और नबी से करे राज़ी तो खबर अथव या न अथव? रसूलुल्लाह फरमाता है क़यामत दे ॾियारे ते माण्हू नफ़्सा नफ़्सी जे आलम में हूंदा, पंहिंजे पगर में बुढ़ा पिया हूंदा, केर बि कंहिंजो न हूंदो, नफ़्सी नफ़्सी जो आलम हूंदो। पर पोइ माण्हुनि को अल्लाह रब्बुल इज़्ज़त के महशर जे मैदान में बीहारे छॾींदो, उन्हनि को हिसाब किताब बि कोन वठंदो, कुझु न कंदो, बस चुप कयो माण्हू बीठा आहिनि। आख़िरकार परेशान थी करे माण्हू चवंदा हलो त हली करे अल्लाह खे अर्ज़ु कयूं त मुंहिंजा मौला तूं जाॾे मोकिल सो मोकिल, पर यको बीहारियो बीठो आहे, इंतज़ार में बीठो, असां को हिसाब किताब त वठ। सुभान अल्लाह। इहो हूंदो आहे न, इंतज़ार ॾाढो ॾुखियो आहे बाबा। जेको बि फ़ैसिलो थिए हिकिड़े पासे जान छुटे न, जेका ॻाल्हि थियणी आहे जन्नती जन्नत ॾे वञणा आहिनि, जहन्नमी जहन्नम ॾे वञणा आहिनि, पर को हिसाब किताब त थिए, स्टार्टिंग त थिए न। पर मुंहिंजो महबूब फरमाए थो त उहो क़यामत जो ॾियारो जॾहिं हूंदो त सभु इंसान जेके आहिनि उहे बीठा हूंदा, परेशान हूंदा, पोइ उन टाइम ते उहे सभु गॾिजी करे मशवरो कंदा त यार ॿी का ख़बर कोन्हे, हाणे हलो त हलो पंहिंजो अबो आहे आदम, उन आदम अलैहिस्सलाम ॾे हलो, उनखे हली चवंदो असांजा अब्बा तूं असांजो अबुल बशर आहीं, असां
असां सभिनी इंसान जो अबो आई मेहरबानी करे अल्लाह के अर्ज़ कर त अल्लाह से असां खां हिसाब किताब वठे ये चवंदा उन टाइम ते नबी से फरमाता आदम अलैहिस्सलाम फरमातो त नफ्सी नफ्सी इज़हबू इला गैरी मुझो बि मामलो अॼु न आहे वञो कंहिं ॿिए नबी जे तरफ़ वञो कंहिं ॿिए जे तरफ़ जेको अल्लाह खे सिफारिश करे वरी मां आदम सिफारिश अॼु कोन कंदुसि नबी से फरमाईंदा उन खां बाद में उहे माण्हू हज़रत नूह अलैहिस्सलाम ॾे ईंदा नूह अलैहिस्सलाम बि साॻियो जवाब ॾींदो वरी इब्राहिम अलैहिस्सलाम ॾे ईंदा इब्राहिम अलैहिस्सलाम बि साॻियो जवाब ॾींदो उन खां बाद में फिरंदा फिरंदा अची हज़रत ईसा अलैहिस्सलाम वटि पहुचंदा ओ ईसा तूं अल्लाह जो उहो बानो आहे प्यारो बानो जो मां तूं जेको आहे तोखे अल्लाह साईं उन बग़ैर पीउ जे उहो पाक दामन अम्बड़ जे पेट मां अल्लाह साईं तोखे पैदा फरमायो आहे ओ मूसा तूं ओ ईसा तूं अल्लाह खे अर्ज़ कर उन टाइम ते हज़रत ईसा अलैहिस्सलाम फरमाईंदो तव्हांखे मां चयो कोन त मूंखां बाद में जेको नबी ईंदो जो नालो मोहम्मद करीम सुभान अल्लाह हाणे मुंहिंजो बि अॼु चारो कोन अथव अॼु मां बि सिफारिश कोन थो पियो करे सघां वञो मिठड़े मोहम्मद करीम ॾे हाणे हो जेके 1.25 लख नबी हुया न 1.25 लख नबियुनि जी उम्मत वञे पई ओ साईं फिलाना तूं ओ साईं फिलाना हर को छा पियो चए नफ्सी नफ्सी इज़हबू इला गैरी अॼु मुंहिंजे नफ़्स जो मामलो लॻो पियो आहे कंहिं ॿिए जे तरफ़ वञो पर जंहिं टाइम ते हज़रत ईसा अलैहिस्सलाम माण्हुनि खे ॿुधाईंदो त अॼु जेकॾहिं को बचाइण वारो आहे त उहो कई दादा आमिना जे लाल जी ज़ात आहे कोई बचाए सघे थो ॿियो केरु कोन थो बचाए सघे उन टाइम ते माण्हुनि खे ॻाल्हि यादि ईंदी जॾहिं यादि ईंदी हाणे नबी सी खे ॻोल्हण लाइ निकिरी पवंदा सुभान अल्लाह जॾहिं ॻोल्हण लाइ ईंदा हाणे ॻोल्हण लाज़मी को न को तरफ़ त कबो न सुभान अल्लाह आमिना जो लाल जो फरमाए जबल माण्हुनि खे हज़रत ईसा अलैहिस्सलाम चवंदो त वञो मिठड़े मोहम्मद करीम जे तरफ़ अची मां मोहम्मद खे ॻोल्हण लाइ जबल माण्हू निकिरंदा त मां साम्हूं थी बीहंदुसि मां चवंदुसि अना लहा ओ उम्मतियो हेॾे अचो मां मोहम्मद करीम हिते बीठो आहियां ॿिया पिया चवनि परे थियो असांजा हाल पंहिंजा पूरा लॻा हालांकि इहा ॻाल्हि इहे न सम्झो त कोई नबी का नबीअ जी तौहीन आहे न उन ॾींहुं अल्लाह रब्बुल इज़्ज़त जी कहारियत पंहिंजे उरूज ते हूंदी ऐं मुंहिंजो रब काइनात पंहिंजे जलाल सां उन ॾींहुं जलवा गर हूंदो तंहिंजे करे हर को पियो ड्रिजंदो पर उन टाइम ते मिठड़ो मोहम्मद करीम अल्लाह जे बारगाह में सर्ब सुजूद थींदो सर्ब सुजूद थियण खां बाद में नबी से ख़ुदि फरमाईंदा त अल्लाह जेतिरी देर चाहींदो एतिरी देर मां सजदे में पियो हूंदुसि उन खां बाद में अल्लाह से फरमाओ या मोहम्मद इरफा रासक सल तोत ओ मिठड़ा मोहम्मद करीम पंहिंजो मथो मथे खण जेको साल कंदे उहो तुंहिंजो पूरो कयो सुभान अल्लाह सुभान अल्लाह अब ॻाल्हि वो आया पहुंचा मिल्लदुल अर्श इला तात सरा कुल्लुहुम यतलबून रिदाई व अना अतलबु रिदाअक या मोहम्मद वो अर्श मुअल्ला का तात सरा तई सजी उम्मत छाती चाहे अल्लाह जी रजा थी चाहे पर रजा वर अल्लाह कई तो चाहे मिठड़े मोहम्मद करीम जी उन टाइम ते नबी से तो फरमाए तो मां अल्लाह के अर्ज कर इलाह आलमीन मुझे सजी उम्मत के माफ फरमाए सुभान अल्लाह अल्लाह से फरमाए दो मिठड़ा जे दिल में राय जे ज़रे बराबर में ईमान आ उन के तू वठी वन वो सब वठी विंदो आखिरकार अल्लाह जो हबीब के अर्ज कंदो अल्लाह जो हबीब अल्लाह से के अर्ज कंदो मुझा अल्लाह हाने उनन जी भी इजाजत दे जिन मुखे न मनियो हो रुको ला इलाहा इल्लल्लाह पढ़ियो सुभान अल्लाह मन हाने छा हालांकि मुसलमान मानू की दिवा ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह ये टे जुज़ा हिकड़ो ला इलाहा जो बियो इल्लल्लाह जो बियो बई गड जी हिकड़ो थियो उन खां बाद में बियो छाए मुहम्मदुर रसूलुल्लाह बियो जुज़ कलमे जो इयो आए हर ये गड जी करे मानू मुसलमान थींदा कोई ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह चवण वारा सब जन्नती थिया हाने मिठड़ो मोहम्मद करीम चाहींदो त जेके रुगो अल्लाह खे था मञन भला उन खे भी मां बख्शरायो वञा
मन पांजन जो तो नबी आए पर गन जो भी नबी आए पांजन जो तो पर घोर लहे दो पांजन उम्मतन के तो माफ फरमाए दो पर इन सा गडो वर गन जी उम्मतन जो को ख्याल होता उन टाइम ते अल्लाह फरमाए ओ मुझा महबूब तोखे तुझी उम्मत हवाले करे सन हण जिन ला इलाहा इल्लल्लाह पढ़िया इहो मां अल्लाह जो शान आहे सुभान अल्लाह के मां बख्श के न जिन रुगो मुखे मञवा बाकी जेके ला दीन हुंदा जेके जो दीन न हुंदो उन के वे जेको आहे त वणी करे उन आड़ा जे हवाले थींदा अदा तू ऐं मां त जेको आहे न मिठड़े मोहम्मद करीम जे झोली में पिया इंशाअल्लाह तुंहिंजा मुंहिंजा बेड़ा पार थी सुभान अल्लाह सलात अल्लाहुम्मा اللهم صل على سيدنا ونبينا ومولانا محمد وعلى آله وأصحابه وأزواجه وبارك وسلم عليه سبحان الله नबी से जे महफिल में रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे महफिल में अहिड़ा साहबिया जिन घर बिन इलाइक़नि में अची करे रसूलुल्लाह जे बारगाह में वेठा हुया पोइ सॼो ॾींहुं रसूलुल्लाह वेठा हूंदा हुआ वेठा कचहरी करे ॿुधंदा हुआ नबी से जी पोइ जेकॾहिं का शइ अची वेंदी त खाईंदा न त ॿ टे ॼणा बुख ते वेठा हूंदा ॼण वारो केरु कोन हूंदो मिस्कीन हाल हूंदो हो पर पाण वेठा जो नबी से सां ॿुधा उन्हनि साहबनि खे चइबो आहे असहाबे सुफ़ा असहाबे सुफ़ा जा कुझु साहबी वेठा आहिनि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे घर में तशरीफ़ वठे वेठा आहिनि त उहे सहाबी जेके ॿाहिरि वेठा हुया उहे पाण में कचहरी शुरू करे ॾिनी सुभान अल्लाह तव्हां इहा असां कचहरी कंदा आहियूं न कचहरी तव्हां सां जेकॾहिं अव्वल खां आख़िर ताईं पचर ई पचर इहे आया न आहे वधीक लफ़्ज़ कोन थो चवां गिला जो लफ़्ज़ कोन थो चवां चुगली जो लफ़्ज़ कोन थो चवां पर पचर जो अखर थो चवां त जेको सियासी अखर आहे बसि विचलो हुजे को कावड़ जे बि न बसि ॻाल्हि सिधी रहे सम्झ में ॻाल्हि अचे असांजी तव्हांजी इहा न ॻाल्हि ॿुधो गिला छा खे चइबो आहे ख़बर अथव सवलनि लफ़्ज़नि में गिला हिन खे चइबो आहे त तव्हां कंहिं ॿिए जे लाइ अहिड़ी ॻाल्हि कयो जेका तव्हां मुंहं ते हुनखे न चई सघो सवला लफ़्ज़ गिला जा छा खे चइबा गिला त अहिड़ा लफ़्ज़ माण्हूअ जे लाइ तव्हां चओ जेके तव्हां साम्हूं हुनखे न चई सघो हाणे ॿियो ख़बर तव्हां केतिरो इहो कमु कंदा आहियो हिकिड़ा ॿ सहाबिया नबी से जे साम्हूं वेठा अचानक हुननि खे अची करे पाणी जी उञ लॻी पर तमामु घणी ऐं शदीद उञ लॻी जो अचानक जो उञ लॻी त परेशान थिया त नबी से खे चयो या रसूलल्लाह उञ तमामु घणी लॻी आहे असांजी हालत गैर पई थिए पाण फरमाए नबी से फरमाए तव्हां हीअं कयो पंहिंजे वात में ई हथु हणो उन्हनि जो ही हथु हुयो हथु हणण खां बाद में देरी कोन उल्टी के उल्टी में हुननि गोश्त जा कुझु लोथड़ा कुझु जेको आहे ॿूटियूं जीअं खणी चइजनि उहे गोश्त जो खणी ॿाहिरि अची उल्टीअ में तो हैरान थी विया या रसूला ग़रीबी हाल आहे महीना थी विया कुझु खाधो कोन्हे का शइ गोश्त ॾिठा पर परे जी ॻाल्हि आहे पर दाल बि नसीब कोन थी आहे गोश्त कानो आहे नबी से फरमायो दरअसल तव्हां पंहिंजे मोल भाव जो गोश्त खाधो आहे छा खाधो आहे मोल भाव जो गोश्त खाधो आहे या रसूल असां पंहिंजे भाव जो सभु मोवल हुजे जो गोश्त कीअं खाईंदासीं पाण फरमायो त लॻे थो त तव्हां कंहिं न कंहिं इंसान जी गिला कई आहे गिला करणी आहे ॼण पंहिंजे मोल भाव जो गोश्त खाइणो आहे तंहिंजे करे घटि में घटि इहा ॻाल्हि ज़हन में हुजेव त माना गिला 16 लफ़्ज़नि में केतिरी ॻाल्हि अथव त उन माण्हू जे लाइ उहा ॻाल्हि करणु जेका तव्हां हुनखे मुंहं ते न चई सघो मुंहं ते उहा तव्हां ॻाल्हि न कयो या गिला अथव त तॾहिं गिला खां बचण जी कोशिशि कंदा कयो बहरहाल इहो त असांजो हाल आहे पर नबी सॼी ॿी हिकिड़ी ॻाल्हि हदीस तव्हांखे ॿुधाए छॾियां जंहिंमें तव्हांखे थोरो फ़ाइदो पवे उहो इहो फ़ाइदो आहे तव्हां भले दुनिया जी केतिरी बि कचहरी कयो छा बि कयो
कलाक ता वेठा भोग ठकाव पाण में हणो पर बुधी सॼो उन जे दौरान आख़िर में वींदे वेंदे हिकिड़ी दीन जी ॻाल्हि ॿुधाईंदो, हिकिड़ी अल्लाह वारे जी ॻाल्हि ॿुधाईंदो, हिकिड़ी अल्लाह जी ॻाल्हि ॿुधाईंदो, हिकिड़ी हदीस ॿुधाईंदो, हिकिड़ो को मसइलो तव्हां बयान करे सघंदा। अल्लाह एॾो अरहम राहिमीन रब थो जो सॼो कलाक तव्हांजो उन दीनी कचहरी में अल्लाह से लिखी छॾींदो आहे। सुभान अल्लाह। तंहिंजे करे भले ॿी कचहरी थी सघे थी, ज़माने जो ॻाल्हियूं थी सघनि पर उन में हिकिड़ी अल्लाह जी ॻाल्हि हुअणु घुरिजे। बहरहाल उहे सहाबी पाण में वेठा पिया कचहरियूं कनि, कचहरी कंदे कंदे इन ॻाल्हि जे मथां अची विया त अल्लाह जे नबियनि जा लक़ब कहिड़ा आहिनि। सुभान अल्लाह। सहाबी पाण में पिया चवनि आदम अलैहिस्सलाम जो लक़ब आहे सफ़ीउल्लाह, अल्लाह से आदम खे सफ़ी बणायो आहे। ॿियो साहबी थो चए हाओ आदम त अल्लाह जो सफ़ी आहे पर नूह जो लक़ब नूह नजीउल्लाह आहे। टियों साहबी थो चए अल्लाह जे नबी हज़रत इब्राहिम जो लक़ब खलीलुल्लाह आहे। चौथो साहबी थो चए अल्लाह जे नबी हज़रत मूसा अलैहिस्सलाम जो लक़ब मूसा कलीमुल्लाह आहे। पंजो साहबी थो चए हाओ अल्लाह जे नबी मूसा जो लक़ब कलीमुल्लाह आहे पर हज़रत ईसा जो लक़ब रूहुल्लाह आहे। और ये पाण में जॾहिं ॻाल्हियूं थियनि त हिकु अचानक नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे हुजरे मुबारक मां पंहिंजे घर मुबारक मां ॿाहिरि निकिता। जीअं जो ॿाहिरि निकिता त पाण फरमाइनि था त ओ मुंहिंजा साहिबियो मां तव्हांखे ॾिठो ॿुधो त तव्हां जेको पिया चओ त अल्लाह जे नबियनि जा हे लक़ब आहिनि, हुन चयो या रसूल अल्लाह असां पाण इहे चऊं था पिया। सुभान अल्लाह। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो ओ मुंहिंजा साहिबियो तव्हां चओ था त आदम सफ़ीउल्लाह आहे। हाओ आदम सफ़ीउल्लाह आहे। तव्हां चओ था त नूह नजीउल्लाह आहे। हाओ नूह नजीउल्लाह आहे। तव्हां चओ था त ईसा मूसा कलीमुल्लाह आहे। हाओ मूसा कलीमुल्लाह आहे। तव्हां चओ था त ईसा रूहुल्लाह आहे। हाओ ईसा रूहुल्लाह आहे। पर ओ मुंहिंजा सहाबियो ॿुधी सॼो अल्लाह वअना हबीबुल्लाह वला फख्र। ओ मुंहिंजा साहिबियो ॿुधी सॼो त मां अल्लाह जो महबूब आहियां ऐं मूंखे उन जे मथां को बि फ़ख्र न आहे। आहे अल्लाह वअना हबीबुल्लाह वला फख्र पर अॻिते जा लफ़्ज़ ॾाढा भला अना अव्वल शाफ़िउ व अव्वल मुशफ़्फ़िउ। ओ मुंहिंजा साहिबियो ॿुधी सॼो त क़यामत जे जाइ ते अल्लाह जे बारगाह में सभ खां पहिरें सिफ़ारिश करण वारो मां मोहम्मद करीम हूंदुसि। सुभान अल्लाह। अव्वल शाफ़िउ प्रवते अव्वल मुशफ़्फ़िउ पहिरों सिफ़ारिश करण वारो मां मोहम्मद करीम हूंदुसि त वर पहिरीं सिफ़ारिश बि मां मोहम्मद करीम जी क़बूल कई वेंदी। उन खां बाद में मां पंहिंजी उम्मत सां गॾु वञी करे जन्नत जो दरवाज़ो खटखटाईंदुसि। जॾहिं दरवाज़ो खटखटाईंदुसि फयफ्तहुल्लाहु लियल जन्नत त अल्लाह से मुंहिंजे लाइ जन्नत जो दरवाज़ो खोलींदो। मां पंहिंजी गुनहगार उम्मत सां जन्नत में गॾिजी दाख़िल थी वेंदुसि। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। हाणे जो ख़बर हो जेको मिल्लतुल अर्श इला तहत सरा कुल्लुहुम यतलबून रिदाई व अना अतलबु रिदाक या मोहम्मद वारी ॻाल्हि आहे त या रसूलल्लाह ओ मुंहिंजा महबूब तूं राज़ी करे थींदे जेसिताईं तूं राज़ी थो थिए। पर नबी सी छा थो फरमाए त मां जेसिताईं राज़ी न थींदुसि जेसिताईं मां सॼी उम्मत खे जन्नत में दाख़िल नथो पियो करायां। सुभान अल्लाह। अल्लाहुम्मा محمد وعلى آله وأصحابه وأزواجه وبارك وسلم عليه। हिकिड़ो ॿार वेठो आहे उहो थकाईंदो उन खां बाद में ॿियो बि ईंदो। इहा आहे न इंशाअल्लाह उहो बि ईंदो। इंशाअल्लाह दुआ तव्हांखे इंशाअल्लाह बेड़ा पार थी वेंदो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदना व नबियना व मौलाना मुहम्मद व अला आलिहि व
अस्हाबिही व अज़वाजिही व बारिक वसल्लम अलैहि। अल्लाह से फरमाया इन्ना आतैना कल कौसर बिठड़ा मोहम्मद करीम तो के कौसर अता फरमाई। पर कौसर जो माना थियो इलाही और उनमें हिकड़ी माना चाहे त अल्लाह से उन नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के मौजज़न में भी घणाई अता फरमाई। सुभान अल्लाह। अल्लाह से इन अगल नबियन के मौजज़ा अता फरमाया। हर नबी के अल्लाह से उनके नबूवत जे मथा दलील तौर मौजू अता फरमायो। छो जो जे नबी नबूवत जो ऐलान कयो उन नबूवत जे ऐलान का बाद में उन जी उम्मत उन के चयो त असा के मौजो कोने पो उन मौजो दिला उन टाइम ते अल्लाह से के अज इलाह आलमीन असा के को एड़ो दलील जो जो वो दलील दसी करे ये मानू असा जे मथा ईमान आणन पो उन का बाद में वो जो अल्लाह से उनके मौजो वो दलील दिनो वो उन जी उम्मत उनके उन देखायो नबी हाणे उनमें वध खां वध इन्हनि मौजज़नि जो तअल्लुक़ आहे हज़रत मूसा अला नबीना अलैहिस्सलातु वस्सलाम जे मौजज़नि जो। सुभान अल्लाह। आदम अलैहिस्सलाम खां वठी करे हज़रत ईसा अलैहिस्सलाम ताईं ये जेके 1.25 लाख नबी गुज़रिया आहिनि न इन्हनि में अल्लाह से कंहिंखे हिकु मौजो ॾिनो कंहिंखे ॿ ॾिना कंहिंखे 3 ॾिना पर वध का वध के अल्लाह से मौजज़ा अता फरमाया हज़रत मूसा अला नबीना अलैहिस्सलातु वस्सलाम जो जो तादाद टोटल 9 हुआ। सुभान अल्लाह। घणो तादाद 9 हुआ। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। पर जंहिंमहिल आमिना जे लाल जो वारो आयो यतीमन जे यार जो वारो आयो अहमद मुख्तार जो वारो आयो उन टाइम ते अल्लाह से ये कोन फरमायो ओ बिटड़ा मोहम्मद करीम तो के हिक मौजो ॾिनुम 2 मौजा ॾिनुम 100 मौजा ॾिनुम 500 मौजा ॾिनुम अल्लाह रब्बुल इज़्ज़त फरमाया ओ मुंहिंजा महबूब मां तोखे सरता पा मौजो ही मौजो बणाए मोकिलियो आहे। सुभान अल्लाह। रुगो ये ना तो रसूलुल्लाह जो खिलण मौजो रसूलुल्लाह जो ॾिसण मौजो रसूलुल्लाह जो मुड़कण मौजो रसूलुल्लाह जा हथ मुबारक मौजा रसूलुल्लाह जा कदम मुबारक मौजा रसूलुल्लाह जा नह मुबारक मौजा रसूलुल्लाह जा वार मुबारक मौजा रसूलुल्लाह निंड फरमाए वो भी मौजो रसूलुल्लाह जागो बैठो इहो भी रसूलुल्लाह जो मौजो रसूलुल्लाह दुनिया में पाजी उम्मत के सामने मौजूद इहो भी मौजो पर रसूलुल्लाह जान छजो इहो मौजो और तवज्जो दे या गाल तथे। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। दुनिया में होण तो मौजो ठई गाल सके थी मैं दुनिया का मिलण मौजो किया सोच में पई आओ गाल मानू हमेशा फडे वारी करे तो जी गाल समझ में ना मरोचो सा पालो तो सलात पढ़ो अल्लाह सय्यदना व नबियना जेकॾहिं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तव्हां सां यको गॾु रहे न पाण ॼावा आहिनि ज़ाहिर दुनिया में आया आहिनि अचण खां बाद में 63 साल जिंदगी जा पाण गुज़ारिया थो उन खां बाद में भी जेके अॼु ताईं तव्हां असां वटि हुजनि न त ही ज़मानो आहे फितने जो उन फितने जे आलम में तव्हां छा कयो उन टाइम ते तव्हां मुख़्तलिफ़ क़िस्म जा उबता सुबता सुवाल कयो एतिराद कंदा रहो उन एतिरादनि जे करे छा थींदो माण्हू जो अॻोपो आक़िबत थी वेंदी ख़राब पर अल्लाह रब्बुल इज़्ज़त क़ुरान में फ़ाइदो फरमाए अल्लाह से फरमाए मा कान अल्लाहु लियुअज़्ज़िबहुम व अंत फ़ीहिम ओ मिठड़ा मोहम्मद करीम जेसताणी तू इनन जे अंदर मौजूद आ एसताणी अल्लाह रब्बुल इज़्ज़त इन कौम जे मथा कंहिं बि क़िस्म जो अज़ाब न नाज़िल फरमाईंदो। सुभान अल्लाह। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो सहाबी हज़रत अनस रज़ियल्लाहु ताला अञा नंढड़ी उम्र जो आहे वो अनस के नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था फिलाणो सहाबी किथे आहे। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। या रसूलुल्लाह खबर ना पुछा क्यों था पाण फरमाए वञ ॾिसी आ तो आहे काथे वो साहबी वञे तो पे पुछा करे तो उनके खबर पिया तो उन हमरा जी उन जी का नई नई शादी थी आ वो पांजे घर आ नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पुछा कई त बाबा जो कर आयो छो या रसूलुल्लाह इन जे करे ना आयो जो हुन जो हाल पूरो लॻो पिया शादी भी कई थी वलीमो भी कोन करे सघियो आ और वलीमो जो न करे सघा त माण्हू लाज़मी थोरो परेशान थींदो आहे त शादी बि कई त माण्हुनि खे ख़बर पई आहे ॿार ॾिसंदा पुछंदा तंहिंजे करे थोरो घर में वेठो आहे
नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हुनखे फरमाइनि था त हुनखे वठी अचोसि। वो अचे थो पियो नबी से जे साम्हूं, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे साम्हूं जे पाण कोन छो थो पियो घबराए, या रसूल अल्लाह गरीबी हाल आहे, मिसकीनी हाल आहे, उन मिसकीनी हाल जे करे ॿाहिरि नथो निकिरां, शर्मिंदगी थी थिए। पाण फरमाए को मसलो न, घर में का शइ अथई या न अथई? सुभान अल्लाह। या रसूल अल्लाह ॿियो त कुझु कोन्हे, थोरा रुगो चवण जो अटो मूं वटि पियो आहे, ॿी मूं वटि का शइ कोन्हे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायसि तूं वञी करे पंहिंजे घर वारनि खे चओ त इहो अटो ॻोहियो, अटे ॻोहण खां बाद में हुनखे पचाए जा एसिताणी न जेसिताणी मां मोहम्मद करीम तुंहिंजे घर नथो अचां। सुभान अल्लाह। नबी से उनखे इहो फरमायो। हाणे वो वापसि वियो, घर वियो, घर वारनि खे जी अटो ॻोहियो त उन खां बाद में को ॻोढ़ वग़ैरह का शइ हुननि चाढ़ी आहे। हेॾो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे घर विया आहिनि, जंहिंमहिल घर विया आहिनि मिसकिनी हाल लॻो पियो आहे। हाणे नबी से हज़रत अनस खे थो चवे, ओ अनस वञ मदीने जे अंदरि जेको बि माण्हू मिले उनखे जो त रसूलुल्लाह उनखे सॼो आहे। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। हज़रत अनस रज़ियल्लाहु ताला अन्हु मके उन मदीने जे इन गलनि में हले तो, जेको बि मिले सो उनखे तो चए तो कि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सॼो आहे। सभु उन सहाबी जे घर हिकिड़ो मिलियो, ॿियो मिलियो, टियों मिलियो, चौथो मिलियो, जेतिरा बि मिलिया सभु उनखे मिलिया जीअं जो आया। हालांकि उहो पाव उन खां वधीक को उन जवन जो अटो न आहे, का शइ कोन्हे, पर हुन सहाबी खे बि यकीन आहे त जेको जान आहे उहो जान को ईअं न आहे, उनखे अल्लाह उहो ॿिन्ही जहान जा खज़ाना अता फरमाए सॼा आहिनि। उन जे करे उनखे बि यकीन हो, कामिल हुयो। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हाणे उनखे फरमायो त जीअं मां चवां थो तव्हां ईअं कंदा वञो। पाण फरमाईंदा त हिन जे मथां कपिड़ो जो अटे जे मथां, उन खां बाद में पाण कुझु पढ़ियो थो उन जे मथां, या पंहिंजी लिब मुबारक जेको आहे त पाण उन जे अंदरि विझी थो, उन ॻोढ़ में बि पाण लिब मुबारक पंहिंजी विधऊं। उन खां बाद में पाण फरमाईंदा इन हंडीअ खे इन जे चुल्हे जे मथां जेका पई आहे लाहिजोसि न, मायूं पचाईंदा वञो, पर हिकिड़ी माई न हुजे, उन सां गॾु ॿी माई बि विहारियो। पर हिननि मोमिननि मुस्लमाननि जेके पंहिंजा सहाबी आहिनि, इहे ॾह थी करे खाईंदा वञनि, हलंदा वञनि, ॾह थींदा ऐं खाईंदा वञनि। उहो सहाबी तो फरमाए हज़रत अनस रज़ियल्लाहु ताला अन्हु त अल्लाह जो कसम आहे, उन अटे में बरकत एॾी थी वई जो हिकिड़ो चाणो अञा पचियो पिया था, 5 चाणा ॿिया हुन जे अंदरि तयारु थी पिया वञनि, ठही पिया वञनि। तक़रीबन उन सहाबी जे घर में 300 साहबन गॾिजी वेही करे बाक़ी हूअ त तव्हां चङे खंदक वारी ॻाल्हि त ॿुधी हूंदी न, जो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उते साहबनि खे पाणी पीआरियो। उन पाणी जो हाल इहो जो 1400 साहब रसूलुल्लाह जे आंगुरनि वारो पाणी पीतो। और उन में बि साहबी फरमाईंदा, अबू हुरैरा फरमाए थो त अल्लाह जो कसम आहे इहे त 1400 साहब हुआ, पर जे उन टाइम ते 1 लख साहबी हुजनि त बि इहो पाणी उनखे काफ़ी हुयो। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। अबू हुरैरा रज़ियल्लाहु ताला अन्हु बुख ते वेठो आहे, छा ते वेठो आहे? बुख ते वेठो आहे, रस्ते ते वेही रहियो। ओ मोमिन मुस्लमान, शुक्र कर त हिन महिल तुंहिंजी केॾी भली हालत है। थोरा पोइ आहे जेका न पोड़ा त कोन्हनि, पर वॾी उमिरि जा आहिनि असांजा, इनको पुछो त या कणिक ईद वारे ॾे खाईंदा, ऐं पुछो न त वॻा जेका आहिनि कपिड़ा भले ॾींहं ते या कंहिं शादी मुरादी लाइ कंहिं ॿिए खां वठी वेंदा, अदा शादी आहे फलाणे जो, महिरबानी करे जोड़ो त ॾे। नंढनि जे लाइ ॻाल्हियूं अजीब लॻनि थियूं, पर थी सघे थो त इहे कुझु ॻाल्हियूं असांखे बि यादि हुजनि। अॼु तव्हांजे साम्हूं नेमतुनि जी फरावानी लॻी पई आहे, नेमतूं ई नेमतूं तव्हांखे। अॻे माण्हुनि खे हिकिड़ो जोड़ो हूंदो, बाबा साईं रहमतुल्लाह अलैह फरमाईंदा त मां जॾहिं मदरसे पढ़ंदोसि त मदरसे जे फराग़त ताईं मां हिकिड़े जोड़े में रहियो। हालांकि असांजो ॾाढो ॻोठ जो चङो मुड़ुस हो, पर हुन सां गॾु सरकारी उस्ताद बि हुयो, स्कूल जो मास्टर बि हुयो, पर पघार जो आलम जेको बि हुयो। पर हाल इहो जो उन टाइम ते बि माना वरी 1966 में साईं पग वधिया, एसिताणी साईं फरमाईंदा त मां उन हिकिड़े जोड़े में रहंदोसि। उहो जोड़ो गोड़ ॿधी करे धोईंदा हुआसीं, उन खां बाद में वापसि साॻो पाईंदा। हिन महिल त अल्हम्दुलिल्लाह मुंहिंजे ख़्याल में को बि अहिड़ो तामो न आहे जंहिंजो हिकिड़ो जोड़ो हुजे, घटि में घटि 3 जोड़ा त हर हिकु वटि हूंदा।
पर सहाबन जो ज़मानो सोचो तो उन सहाबन जे ज़माने में आलम कहिड़ो हूंदो उन टाइम ते जो हाल छा हूंदो उन टाइम ते जो अबू हुरैरा फरमाए थो त मां जेको आहे बुख जे करे रस्ते ते वेरियसि मन को इंसान उनखे रहम पइजी वञे रहम पवे सां मूंखे वञी पंहिंजे घर वठी करे मानी खाराए पर अबू हुरैरा तो फरमाए त मूंखे कंहिं बि जेको आहे त मानी न खाराई त मां वापसि अची रसूलुल्लाह जे बारगाह में वेठुसि पर बेचैनी अहिड़ी हुजे बुख जे करे नेठ मां रसूलुल्लाह खे अर्ज़ कयो या रसूलुल्लाह बुख ॾाढी लॻी आहे सुभान अल्लाह अल्लाह अकबर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए थो अबू हुरैरा का शइ अथई या रसूलुल्लाह मूं वटि त कुझु कोन्हे जेको ॾिस का कंहिं पासे नो कंहिं ॻाल्हि कुझु वठी आहे कुझु त कर अबू हुरैरा तो फरमाए त मूंखे ॿियो कुझु हासिल कोन थियो बसि हिकिड़ियूं 7 ॻड़ियूं खजीअ जूं असां त चवंदा आहियूं खारक तव्हां वटि खजी आहे कोन को तव्हां छा चवंदा आहियो खारक चइबो आहे खजी तुंहिंजी वण खे चइबो आहे असां भेतो जा जिगर असां बि खजी दवा हिनखे खजी त वण जो नालो आहे इनखे छा चइबो आहे खारक चइबो आहे या अञा खारक और असां असुल उतरा जी जेके खारक चवंदा आहियूं हुन चूहारे खे ऐं हुनखे चवंदा आहियूं कतल असां चवंदा आहियूं ॻाल्हि सम्झ में अचे थी हाणे उहे खारकूं चओ या उहा कतल चओ हज़रत अबू हुरैरा तो फरमाए 7 ॻड़ियूं सिर्फ़ 7 अदद में रसूलुल्लाह जे साम्हूं मां खणी आयुसि जंहिंमहिल खणी आयुसि नबी से वटि हिकिड़ी थेली हुई उहा नबी से वटि जेका थेली हुई त रसूलुल्लाह उन थेलीअ खे वठी करे उहा हिकु ॻड़ी हिकु खजी नबी से उहा कुझु पढ़ंदा उन थेलीअ जे अंदरि विझंदा विया वर ॿी विधऊं वर 3 विधऊं वर 4 विधऊं वर 5 विधऊं वर 6 विधऊं आख़िरकार 7 पाण में अंदरि विझण खां बाद में फरमांदा अबू हुरैरा हाणे हीअ कर इन मां कढी खाईंदो रहिजां कॾहिं बि इन थेलीअ खे ऊंधो न कजां सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह माना कॾहिं बि इनखे ऊंधो नाहे करणो हुनखे छा सिधी हुअणु घुरिजे अबू हुरैरा रज़ियल्लाहु ताला अन्हु फरमाए अल्लाह जो कसम आहे मूंखे बि यकीन हो तंहिंजे करे उन खजीअ मां पाण खाइण शुरू कयूं उन थेली मां पाण बि खावां पियो उन सां गॾोगॾु दोस्त अहबाबनि खे बि खारायां पियो रसूलुल्लाह जो ज़मानो खादम रसूलुल्लाह जे ज़माने खां बाद में वर जॾहिं अबू बकर सिद्दीक़ जो ज़मानो आयो 2.5 सालनि जो उन थेलीअ मां खाईंदो रहियुसि पाण बि खावां पियो पाण जे दोस्तनि खे बि खारायां पियो उन खां बाद में उमर फारूक रज़ियल्लाहु ताला जो ज़मानो आयो वो उमर फारूक जो बि सॼो ज़मानो उन थेलीअ में खाधो उस्मान गनी जो ज़मानो आयो उन उस्मान गनी जे ज़माने में उन में खाईंदो रहियुसि हत्ता कि जॾहिं हज़रत उस्मान गनी रज़ियल्लाहु ताला जी शहादत थी उन ॾियारे ते मुसलमाननि खे उन मदीने में उते तंग कयो वियो ऐं मुंहिंजे घर जे मथां हमलो कयो वियो पोइ ख़बर न आहे त उहा थेली केरु खणी समझ में ॻाल्हि अचे थी या नथी थिए अबू हुरैरा ने ख़बर इन 7 ॻड़ियुनि मां 7 खजनि मां कढी के तो हज़रत अबू हुरैरा रज़ियल्लाहु ताला अन्हु फरमाईंदा ओ मोमिन मुसलमान दिल जे हिन कदन सां ॿुधजा उन आमिना जे लाल जो मौजो पाण फरमाईंदा अल्लाह जो कसम उन थेलीअ मां घटि में घटि 300 मण खजी कढी खाई जेको हुयो सुभान अल्लाह सुभान अल्लाह 300 मण ज़ाहिर में त घणियूं सभु त आहिनि हाणे इहा ॻाल्हि अथव जेको अल्लाह जे क़ुर में फरमायो इन्ना आतैना कल कौसर पर अल्लाह से रसूलुल्लाह के हर शे जी छा करे दी घणाई ॾेई सॼी हर शे जी कसरत अता फरमाए सॼी हर ज़ाहिर में त 7 ॻड़ियूं आहिनि 8 ॻड़ियूं आहिनि 5 ॻड़ियूं आहिनि 6 ॻड़ियूं आहिनि वधीक आहिनि 10 जे तादाद खां हेठि पर रसूलुल्लाह ही उन में हथ मुबारक रुगो लॻाईंदा उन में अल्लाह जी एॾी बरकत हुजे जो 300 मण खां बि वधीक सुभान अल्लाह अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदिना व नबियना व मौलाना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व बारिक व सल्लम अलैहि बाबा जेके थका हथ मथा कयो ख़बर त पवे मां तकड़ के मता को हथ खणी भी रहे न साईं सवाल पढ़ो अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदिना व नबियना व मौलाना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व
وبارك وسلم عليه अदा न मिठड़े मोहम्मद करीम जो तोखे कहिड़ियूं कहिड़ियूं ॻाल्हियूं बयान कयां तुंहिंजे साम्हूं जिन्हनि जो ओ शान मुंहिंजे रब काइनात ख़ुदि अर्शद ते बुलंद फरमाए सुभान अल्लाह क़ुरान में फरमायो वरफ़अना लक ज़िक्रक ओ मिठड़ा मोहम्मद करीम तुंहिंजे करे मां तुंहिंजे ज़िक्र खे बुलंद फरमाए छॾियो आहे अल्लाह सही जे पंहिंजे महबूब जे उन शान खे बुलंद फरमाए सघे मखलूक त उहो बयान ई कोन थी करे सघे पर एतिरो ॻाल्हि यादि रखजां हर इंसान पंहिंजे वित आर पंहिंजे उन महबूब जी तारीफ़ करे रुगो पंहिंजी आक़िबत छॾाइण जी कोशिशि ईअं न आहे त को असां जेके रसूलुल्लाह जूं ॻाल्हियूं ॿुधायूं था त को रसूलुल्लाह जो शान वधे थो न हक़ीक़त हाल हीअ अथव त तव्हां ई असां जेको रसूलुल्लाह जो शान ॿुधण आया आहियूं शान बयान करण आया आहियूं तव्हांजो असांजो इहो शान बयान करण या शान ॿुधण सां असांजी आक़िबत अल्लाह सां सवारे छॾी इहो शान बयान जेको कयूं था तव्हांजे साम्हूं या तव्हां जेको ॿुधो था न इहो ईअं कोन थो इहो ख़ुदि रसूलुल्लाह जी ख़ुदि जी सुन्नत मुबारक अथव हज़रत हसन बिन साबित समझो रज़ियल्लाहु ताला अन्हु रसूलुल्लाह जो सहाबी आहे और रसूलुल्लाह जो सहाबी रसूलुल्लाह जे जॾहिं ख़िदमत में अची करे मुसलमान थो थिए उन जी हज़रत हसन बिन साबित जी जिंदगी मुबारक 120 साल घणी हुअसि 120 साल पर उन में इहो त शाइर तमामु वॾो 60 सालनि ताईं वो हज़रत हसन बिन साबित रज़ियल्लाहु ताला अन्हु हालत कुफर में रहियो वो काफ़रनि सां गॾु हुयो 60 सालनि खां बाद में अल्लाह से हुनखे तौफ़ीक़ अता फरमाई वो रसूलुल्लाह जी बारगाह में अची करे मुसलमान थियो जब मुसलमान थियो त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि ओ हसन ये जेके शाइर अथव न जेके हिन महिल मौजूद अथव न अव्वल खां आख़िर ताईं कूड़ छा हूंदो अथव कूड़ ऐं वरी पंहिंजा तख़ल्लुस उबता सुबता रखंदा को सरकश आहे को दरबदर आहे को काणो आहे को अंधो आहे को कहिड़ो आहे को कहिड़ो आहे ऐं नबी सही फरमायो ख़ुदि नबी रसूलुल्लाह जी हदीस पाक आहे त इहा शाइरी कूड़ अथव या शाइरी छा अथव त मुंहिंजो सी अदल आहे मुंहिंजो महबूब जेको आहे चोॾीअ जे चंड खां वधीक चोरी जो चंड बाबा कीअं वेझो अची सघो था पिया ईअं त आहे ई कोन शाइरी उहा आहे जेका जंहिंमें रुगो रसूलुल्लाह जी तारीफ़ हुजे शाइरी उहा आहे जंहिंमें अल्लाह जी हमद हुजे जेका क़ुर ऐं हदीस जे मुताबिक़ हुजे उहा शाइरी क़ाबिल अमल आहे उहा क़ाबिल क़बूल आहे इन खां सवाइ सभु कुझु कूड़ आहे पर हज़रत हसन बिन साबित रज़ियल्लाहु ताला अन्हु जो मामूल ही हूंदो जॾहिं हालत कुफर में हुयो त उन टाइम ते माण्हू हुनखे चवंदा हसन हेतिरा तोखे पैसा था ॾियूं तूं हे पैसा वठ इन्हनि पैसनि जे ज़रिए सां तूं असांजो शान बयान कर हज़रत हसन हुननि खां पैसा वठंदो हो पैसा वठण खां बाद में हज़रत हसन हुननि जो शान में उन्हनि जे लाइ कुझु न कुझु को शेर वग़ैरह चवंदो हो पर जॾहिं जो हज़रत हसन बिन साबित रज़ियल्लाहु ताला अन्हु मुसलमान थियो आहे मुसलमान थियण खां बाद में रसूलुल्लाह जी बारगाह में आयो आहे नबी से फरमांदो हसन दुनिया जे माण्हुनि जे लाइ यानी बादशाहनि जे लाइ अमीरनि कबीरनि जे लाइ तो तारीफ़ कई अॼु मां मोहम्मद करीम जी तारीफ़ मूंखे ॿुधाए सुभान अल्लाह हज़रत हसन रसूलुल्लाह जे मिंबर शरीफ ते चढ़े तो पियो नबी से फरमांदा मूं वारे मिंबर ते अच हज़रत हसन मिंबर जे मथां बीह चए थो अहसन मिन कलम तरकत ऐनी व अजमल मिन कदम तज़द निसाउ खुलिक़त मुबर्रअन मिन कुल्लि ऐबिन कअन्नक क़द खुलिक़त कमा तशाउ सुभान अल्लाह वअहसन मिन कलम तरकत ऐनी या रसूल अल्लाह या हबीब अल्लाह तो जहिड़ो सुहिणो मुंहिंजे हिन अखि को ॾिठो ई न आहे सुभान अल्लाह या रसूल अल्लाह मुंहिंजी हीअ अखि कारणु से बादशाह मां ॾिठा आहिनि अमीर कबीर मां ॾिठा आहिनि पर मुंहिंजी हीअ अखि तॾहिं ॾिसे जब अहसन मिन कलम तरकत ऐनी व अजमल मिन कलम तलद निसाउ
या रसूल अल्लाह मुझी अकद तरन से जरे का मां उजड़े या रसूल अल्लाह तो जड़ो हसीन कह मां उजड़ो ही ना है सुभान अल्लाह खलक़त मुबर्रअम मिन कुल्ल ऐब या रसूल अल्लाह तो के अल्लाह से हर ऐब का पाक फरमायो है हर ऐब का पाक पैदा फरमायो है का अन्नक कद खलक़त कमा तशाउ या रसूल अल्लाह से तो के ई पैदा फरमा जी तो पान मिठड़ा मोहम्मद करीम चाहे सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह पोछा दियो और नबी सही बुद्धि हण ता भी बुधो न रसूलुल्लाह जेको से बुधो ता रसूलुल्लाह जी सुन्नत थी न ये थी न थी और उन का पो रसूलुल्लाह जी या सुन्नत भी थी और उन का पो रसूलुल्लाह जे सामो सहाबी रसूलुल्लाह जी तारीफ कर रहा तो वा नात पढ़ो छा कई सुन्नत थी रसूलुल्लाह जे साहब हाने जॾहिं इहे शेर चाहे तो उन खां बाद में नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजा हथ मुबारक मथे था फरमाइनि ऐं फरमाईंदा या इलाहल आलमीन ओ इन हसान मुंहिंजी तारीफ़ कई आहे अॼु खां पोइ इन हसान जी मदद में जिब्रील अलैहिस्सलाम खे लाहींदो फरमाए हसान माना पोछा हज़रत हसान का लफ्ज़ चवे पर हकीकत में चाहंदा अल्लाह जो कलाम खणी अचण वारो जिब्रील जेको हज़रत हसान जे दिमाग़ में विझंदो हुयो उन खां बाद में वर जेको आहे उहे हज़रत हसान जे उन ज़बान सां अदा थींदा अदा इहो रसूलुल्लाह जी बि सुन्नत वा रसूलुल्लाह जे सहाबनि जी बि सुन्नत आहे पोइ तव्हां असां अॼु जेको हिते इहा सुन्नत अदा करण आया आहियूं इंशाअल्लाह इन जे करे अल्लाह खे असांजा तव्हांजा बेड़ा पार फरमाई मुरीद कंहिंजा आहियो रोज़े वारे जा मुरीद आहियो न रोज़े वारे जो ताल्लुक कैसा हुआ पीरन जे पीर अब्दुल कादर जिलानी ये आया ना है कैसा हुआ पीरन जे पीर दस्तगीर सां आहे बाबा जो दोस्त हूंदो जंहिंजो नालो मोहम्मद काबिल डायरी छा नालो हुअसि मोहम्मद काबिल डायरी उनजो नालो हुयो उन मोहम्मद काबिल डायरी जे साम्हूं हालांकि जमायती हो पंहिंजो सादातपुर संगत सां उनजो ताल्लुक हुयो अल्लाह से जन्नत नसीब का जान छॾियो आहे पर जॾहिं बि पीरान पीर दस्तगीर जी ॻाल्हि थींदी त फौरन चवंदो हा भणा नर पीर आहे छा चवंदो नर पीर आहे हालांकि पीरान पीर जो ख़ुदि फरमान आहे मां ॻाल्हि जे ख़ुदि असल में मूंखे ॻाल्हि वर में मिलाद वारी करणी आहे पर मां ॻाल्हि ॿुधायां त पीरान पीर जो फरमान आहे त अल्लाह मूंसां वाइदो फरमायो आहे कहिड़ो वाइदो फरमायो आहे उहो अब्दुल कादर जीलानी जेको तुंहिंजो मुरीद हूंदो मां उनखे जन्नत नसीब उन खां बाद में तुंहिंजे मुरीद जो मुरीद हूंदो मां उनखे बि जन्नत अता फरमाईंदुसि तुंहिंजे मुरीद जे मुरीद जो मुरीद हूंदो मां उनखे जन्नत अता फरमाईंदुसि पीरान पीर तो फरमाया अल्लाह मूंसां वाइदो फरमायो आहे त जो तुंहिंजे मुरीद जे सिलसिले में हो भले 100वें नंबर ते हुजे अल्लाह उनखे जन्नत अता फरमाए छॾे सुभान अल्लाह पीरान पीर जे मुरीदन जे सिलसिले में कादरी सिलसिले में इमाम उल आरिफीन पीर से मोहम्मद राशिद रोज़े धणिया वो पाण मकतूबात शरीफ में पाण लिखन था वो पाण फरमाइन था पिया त हिकिड़े अल्लाह जे प्यारे बाने रसूलुल्लाह के ख्वाब में ॾिठो सुभान अल्लाह नबी से जो फरमान है मन रानी फिल मनाम फकत रअल हक जे मां मोहम्मद करीम के ख्वाब में डिठो ॾिठो उन में उन हकीकत में मां मोहम्मद करीम जी ज़ियारत फरमाई सुभान अल्लाह आयत मसल भी शैतान जे करे शैतान मां मोहम्मद करीम जी वा शक्ल इख्तियार नथो पियो करे सके तंहिंजे करे जे ॾिठो मां मोहम्मद खे त ॼण हकीकत में ॾिठो तो इमाम उल आरिफीन पी से रोज़े वारा फरमाइन था त कंहिं शख्स रसूलुल्लाह के नेक सालिह रसूलुल्लाह के ख्वाब में ॾिठो ख्वाब में ॾिसण खां बाद में नबी से अर्ज़ कई या रसूलुल्लाह हिकिड़ो सुवाल आहे जो जवाब ॾिजो सुभान अल्लाह या रसूलुल्लाह या हबीब अल्लाह सवाल असांजो इहो आहे त असां तव्हांजो मीलाद मल्हाईंदा आहियूं इहो मीलाद मल्हाइण जाइज़ आहे या न पीर से रोज़े वारा फरमाईंदा पंहिंजे मकतूबात जे अंदरि लिखियल आहे पाण फरमाईंदा अल्लाह जे हबीब उनखे जवाब इहो ॾिनो त मन फरह बिना फरहना बिही ओ सवाल करण वारा ॿुधी सर जेको असांजे अचण ते ख़ुशि थींदो आहे त असां उनजे मथां ख़ुशि थींदा आहियूं सुभान अल्लाह
बवाए पो अॼु असां हिते मीलाद मल्हाइण आया आहियूं न रसूलुल्लाह जे अचण जी ख़ुशी मल्हाइण आया आहियूं न रसूलुल्लाह जो जश्न मल्हाइण आया आहियूं पोइ जॾहिं रसूलुल्लाह जो जश्न मल्हाइण आया आहियूं त पोइ रसूलुल्लाह बि असांजी तव्हांजे मथां ख़ुशि थियनि हाणे असां ॻाल्हि ॾियो ख़बर मुर्शिद जी ॻाल्हि मञूं या न मञूं मुर्शिद जी ॻाल्हि मन मुर्शिद त छा थो फरमाए त अल्लाह जे हबीब छा फरमाए त जेको मुंहिंजे अचण जी ख़ुशी कंदो आहे त असां उन ते ख़ुशि थींदा आहियूं ऐं 12 रबियुल अव्वल वारो ॾींहुं या रबियुल अव्वल जे महीने में मलफूज़ात सगीर जेके सोबत सुपेरिन जे नाले सां मलफूज़ात जे पोयों बि लॻल अथव क़िबला बाबा सी रहमतुल्लाह अलैह हुन जो तर्जुमो कयो हो ख़लीफ़ो मोहम्मद हुसैन महेसर रहमतुल्लाह अलैह पीसे जो ख़लीफ़ो हो उन जी सहेड़ल हुई पर अहिड़ी सहेड़ल हुई जो उहा ॻाल्हि पीसे जी लिखंदो हो पीसे खे साम्हूं ॿुधाईंदो हो पोइ पीसे हुनखे उहो करेक्ट करे फरमाईंदा हीअ ॻाल्हि आहे उन ख़लीफ़े मोहम्मद हुसैन महेसर उहा लिखी आहे उन में भली ॻाल्हि लिखियल आहे पर ॻाल्हि तव्हांखे पोइ थो ॿुधायां उहा पहिरें तव्हांखे ख़लीफ़े मोहम्मद हुसैन महेसर जो त कमाल ॿुधायां ख़लीफ़ो मोहम्मद हुसैन महेसर उन जी हिन महिल मज़ार लाड़काणे जे तरफ़ां उहो जवानीअ में जान छॾियो छा जवानीअ में नौजवान हुयो शादी के कुझु वक़्त जो 2-3 के ॿार हो माउ बि ज़िंदा हुयसि जान छॾे पीसे हुनखे खिलाफ़त अता फरमाई हाणे तूं अंदाज़ो लॻाइजां मुर्शिद जे मुरीद जो कमाल या त मुर्शिद जो कमाल छा सुभान अल्लाह ख़लीफ़ो मोहम्मद हुसैन महेसर जान छॾियो कुछ ॼाणण खां बाद में संदसि वालिदा हिकिड़ो अजीब मंज़र ॾिठो हैरान थी वई मंज़र छा ॾिठई मंज़र हे ॾिठई त जंहिंमहिल शाम थिए थी त जेका ख़लीफ़े मोहम्मद हुसैन महेसर जी घर वारी आहे उहा तयार थी वई कपिड़ा लटा सुठा पाए सुठे हिसाब सां थी वेही रहे मां ही ख़लीफ़े साहब जी नौजवान पुट जहान छॾियो शाम जो नुंहं जेका आहे उहा पंहिंजो मुंहुं सोई धोई साफ़ थी करे वेही रहे तयारी वारो अंदाज़ अपनाए त लाज़मी माउ खे ॾुखियाई थींदी बाबा थींदी न लाज़मी हिकिड़ी बेवा औरत आहे उनखे अचानक इज़त पूरी कोन थी आहे उन इज़त पूरी न थियण जे करे जेको आहे हार सिंगार करे ॻाल्हि ठहे कोन थी पई ख़लीफ़े मोहम्मद हुसैन महेसर जी मां हिकु ॾींहुं ॾिठो ॿियो ॾींहुं ॾिठो टियों ॾींहुं ॾिठो नेठि रही कोन थी रही नथी त नेठि तुंहिंज पंहिंजी नुंहं खे चई उनखे जीअं तोखे शर्म नथो अचे तोखे हया नथो अचे जो मुंहिंजो पुटु गुज़ारियो आहे मां तोखे 2 ॾियारनि खां ॾिसां थी राति शाम जो टाइम थो थी तूं तेल फुलियल थी करे पई तूं हार सींगार थी करे आख़िरी छो थी पई करे बस इहा ॻाल्हि जेकॾहिं कंहिं गैरतमंद कंहिं बेगैरत खे चओ त उहो ॻाल्हि अॻिते पोइते करे सघंदो पर जेकॾहिं को गैरत वारो हूंदो उनखे एतिरो बि इहो तानो लॻंदो आहे तमामु ॾुखी ॻाल्हि आहे उन गैरतमंद औरत खे बि ॾाढी ॾुखी लॻी उन हद ते ख़लीफ़े मोहम्मद हुसैन महेसर जी उन अमड़ खे चयो त ओ चाची ओ मामी ओ मासी जेका बि हुनजी हुई अमड़ त तो मूंखे अॼु इम्तिहान में विझी छॾियो पर जीअं त ॻाल्हि आहे मुंहिंजी गैरत जी इन जे करे अॼु तोखे मां पंहिंजो लकाउ ॾेखारियां सुभान अल्लाह जी जो राति थी न राति ऊंदा ही थी त ख़लीफ़े मोहम्मद हुसैन महेसर जी घर वारी उन पंहिंजी ससु खे वठी करे हिकिड़े कमरे में वठी वई कमरे में वठी वञण खां बाद में चईसि चाची महिरबानी कजां हिते वेहजां पर चुप करे वेहजां माजरो छा हुजे माजरो इहो हुजे जो हेॾो ख़लीफ़ो मोहम्मद हुसैन महेसर जान छॾियो आहे ॿिए ॾिहाड़े खां पंहिंजे घर वारी खे अचे थो ऐं ज़ाहिर ज़हूर अचेसि थो ऐं हुनखे चए थो महिरबानी करे मां जान ज़ाहिर में ज़रूरु छॾियो आहे पर ज़िंदा वेठा आहियूं तंहिंजे करे मां हर रोज़ तो वटि ईंदुसि बि सही तोसां कचहरी बि कंदुसि तुंहिंजे घर वारनि जी पर तुंहिंजे बचनि जी बि पर घोर लहंदो रहंदुसि पर शर्त इहो त पंहिंजे बचनि खे बि न ॿुधाइजां मुंहिंजी अमड़ खे बि न ॿुधाइजां हाणे अॼु उहो साॻियो ॼाणो आहे पर उन ख़लीफ़े मोहम्मद हुसैन जी वालिदा जो तानो हुयो हाणे ख़लीफ़े साहिब जी घर वारी उनजी माउ खे वठी कुंड में विहारियो हाणे कुंड में विहारण खां पोइ थोरी देरि गुज़र ख़लीफ़ो मोहम्मद हुसैन महेसर उनजी खट जे मथां वेही रहियो संदसि घर वारी साम्हूं वेही रही 2-3 मिंट पाण में कचहरी कयूं हेॾो कचहरी हली माउ जे दिलि जेका आहे उहा रूह जेको आहे उन तड़पकाए थी दिलि रही न सघी उन उतो सॾु कयो ओ अब्बा मोहम्मद हुसैन
वठी सद जो के त सद करण जी देरी त खलीफे मोहम्मद हुसैन मैसर पांजी मां दे ॾिठो मां दे ॾिसण खां बाद में घरवारी दे ॾिठई घरवारी दे ॾिसी करे घरवारी खे चई त तो मुंहिंजो राज़ न रखियो उन घरवारी जो साईं तुंहिंजो हुकुम अखियुनि ते हो पर मुंहिंजे गैरत जो मसलो थी हो अॼु मूंखे चाची मुंहिंजी तुंहिंजी वालिदा मूंखे तानो ॾिठो तंहिंजे करे मां जेको आहे त तुंहिंजो ॻाल्हि खोले सघी आहे खलीफे मोहम्मद हुसैन मैसर जो अॼु जो मुंहिंजो राज़ खुलियो आहे तंहिंजे करे अॼु खां पोइ अलाह भाई हाणे ॿीहर न ईंदासीं अदा चवंदा आहिनि आशिक मरदा कीन की मरदा मर्दूदा ये त अल्लाह जा प्यारा बाना न इहो रुगो हिकिड़ो जान छॾे रुगो पर्दो करे ॿिए जहान में हलाईंदा पर हूंदा ज़िंदा आहिनि सुभान अल्लाह हाणे अहिड़ो खलीफ़े जो आलम इहो आहे त पीसी रोज़े वारे जो छा आलम हूंदो सुभान अल्लाह खलीफो मोहम्मद हुसैन मैसर उन मलफूजात सगीर जिन जो नालो सोबत सुपेरन जी आहे उन जे अंदर पाण पूरो हवाल था लिखन जंहिंमें इहा ॻाल्हि बि पाण लिखनि था त रबीउल अव्वल जे महीने में पीसे रोज़े वारा पाण जेको आहे त पंहिंजी हावेली खे सींगारींदा हुया उन हावेली खे सींगारण खां बाद में पंहिंजे मुरीदनि खे दावत करे पंहिंजी हावेली जे अंदर वठी वेंदा हुआ वठी करे लंगर वग़ैरह खाराइण खां बाद में पंहिंजे हथनि मुबारकनि सां उन्हनि जा हथ बि धोराईंदा सुभान अल्लाह मुरीद चवंदा हा क़िबला असां तव्हांजा मुरीद आहियूं असां तव्हांजा ख़ादिम आहियूं तव्हां असांजा मुर्शिद आहियो अॼु हथ छो था धोरायो पाण फरमाईंदो बाबा ॻाल्हि असली आहे अॼु मुंहिंजे नाने रसूलुल्लाह जो काज आहे उनजी ख़ुशी आहे छॾियो त मां तव्हांजा अॼु हथ बि सुभान अल्लाह अदा पोइ तव्हां असां जॾहिं जो उनजा मुरीद आहियूं उनजे ॾिसण वाट ते हलण वारा आहियूं उनजे ख़ुदि अमल जे मथां अमल करण वारा आहियूं त पोइ इंशाअल्लाह मीलाद मल्हाईंदा रहंदासीं सुभान अल्लाह किसे रोज़े वारा इहो बि त फरमाइनि त मुंहिंजो मुरीद हुजे 5 वक्त नमाज़ पढ़े 2 टाइम ते ज़िक्र करे उन खां बाद में थुल्ली मानी खाई करे बाह सेरा दीनो करे सुम्ही रहे त मरण जे टाइम ते कलमो पढ़ाइण मां मोहम्मद राशिद वटि पहुची ये सब ॻाल्हियूं ॿुधल अथव इहे न आहे त बिल्कुलु ॿुधल अथव ईअं आहे न आहे पोइ अमल हले घणो कंदा सुभान अल्लाह कंदासीं छा हिकिड़ो मुर्दो साम्हूं सुतो पियो त मौलवी साहब ॾिठो वाह जो टाइम आहे उन मौलवी साहब माण्हुनि खे जेका ॻाल्हि ॿुधो हे हमरा अॼोके ॾींहं में हिन महिल तव्हांजे साम्हूं जेकॾहिं जहिड़ो थी पए त पोइ छा वञी कंदो समझो था त माण्हुनि जो सही जे उथंदो छो जो हिन मौत जो मज़ो चखियो आहे न हाणे जे उथंदो उथण खां पोइ त इहो हमरा मुसले तां उथंदो ई नमाज़ पढ़ंदो रोज़ा रखंदो हज कंदो ज़कात ॾींदो सभु कुझु कंदो त जॾहिं इहा ॻाल्हि थी त हुन दरवेश साम्हूं मौलवी साहब चवंदा था पोइ हे त मरी वियो आहे तव्हां त बुआ कोन हो न हे मुआ तव्हां त कोन बुआ तंहिं करे हिनखे उनजो कंदासीं न जेकॾहिं मोहम्मद राशिद रोज़े वारे जी हिन ॻाल्हि जे मथां तव्हांखे यकीन आहे त पोइ हुनजे हुन अमल जे मथां अलाह कंदो बेड़ा पार थी वेंदा सुभान अल्लाह पीर से रोज़े वारा फरमा पीर से हज़रत पीरान पीर दस्ता फरमाए लौ कान मुरीदी फिल मशरिक व अना बिल मगरिब व कशफत औरतहु लसतरतहा मुंहिंजो मुरीद ओ सिज उभरण वारी जगह ते हुजे मां सिज लहण वारी जगह ते हुजां मुंहिंजे मुरीद जी ओघड़ खुली पवे सॾण कम उन जो आहे पहुचण कम अब्दुल कादर जीलानी जो हाणे पीरान पीर छा फरमायो ॾुखियो वक़्तु अची वञे सॾे त मां पहुची वेंदुसि हीअं न पीर से रोज़े वारे छा फरमायो 5 वक्त नमाज पढ़े 2 टाइम ज़िक्र करे उन खां बाद में बाण थुली मानी खाई बाण सिरांद कर सुम्ही रहे मरण जे टाइम ते छा थींदो उन जो कलमो पढ़ाइण मां मोहम्मद राशिद रोज़े वारा पहुचनि हाणे अॼु त इन जे मथां तोखे ॻाल्हि हिकिड़ी ॿुधाईंदो सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह मां ॾाढे ज़ोर शोर सां ॻाल्हि ॿुधायां छो जो मां ॻाल्हि उन माण्हू जी थो कयां जेको मुंहिंजे अखियुनि सुभान अल्लाह मां ॻाल्हि उन माण्हू जी थो कयां हिते जेके वेठल आहिनि घणा माण्हू उन्हनि हमरा ॾिठो हुयो सुभान अल्लाह थी सघे थो तमामु ॾिठो सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह बाबा साईं जो दोस्त सांगड़ शहर जो रात उन सांगड़ शहर जे अंदर रहंदो कुदरत खुदा जी असर नमाज जे टाइम ते नमाज में वेठो अतयात में दिल जी तकलीफ़ थी बस उते जान छॾियो सुभान अल्लाह सुभान अल्लाह बाबा सां हज कर कला साहब रसूल बश मरो मुसा उन सां गॾ हलंदो हज उन जा कयल हुया उमरा तमाम घणा कया आहिनि
ॿारहें बचे पियो ईंदो वेंदो जहान जो छॾियो उन जहान छॾण खां बाद में लाज़मी माइट मिटनि खे ॾुख थींदो आहे हिकिड़ो त अहिड़ो माण्हू हूंदो आहे जेको बीमार थींदो आहे अस्पताल हवाले थींदो आहे 2-3 ॼाणा कढंदो आहे त पोइ माण्हू जो दिमाग़ में ठहंदो आहे त बाबा हाणे जान छॾे थो बीमार घणो थी पियो आहे पर हिकिड़ो अचानक जॾहिं फोत थींदो आहे उनजो वरी ॾुख इज़ाफ़ी थी पवंदो आहे पर ॾुख सभ खां वधीक कंहिंखे थींदो आहे बाबा पुट खे थींदो आहे लॻे थो ईअं आहे न या धीअ खे थींदो आहे धीअ पुट मतलब कंदो हा था कोर ॾियणी लो सुभान अल्लाह पुट त चवंदो जो पोढ़ो लुड़के त मां सोलो थी विया पुट थे ईअं चवंदो आहे न ऐं चवंदो बि पोढ़ो नालो बि कोन वठो नबी से फरमाईंदा को इंसान वॾो बदबख्त आहे जंहिंजो माउ ऐं पीउ जहिड़ा हुजनि पोइ बि जन्नत न वठे समझो था मुसलमानो माना जन्नत वठणी आहे त माउ ऐं पीउ जी वञी करे ख़िदमत कयो जंहिं टाइम ते इस्लाम में अञा नओं इस्लाम फैलियो हो जंग में माण्हुनि जी ज़रूरत हूंदी हुई जंग जे लाइ वठी वञण लाइ उन टाइम ते बि नबी से पुछंदो साहबनि खां माउ जहिड़ी अथई पीउ जहिड़ो अथई या रसूल हा अबो जहिड़ो आहे नबी से फरमाईंदा तुंहिंजो जिहाद वञी करे पंहिंजे अबे जी ख़िदमत कर तूंखे जिहाद में हलण जी ज़रूरत न आहे या रसूल अमर जहिड़ी आहे पाण फरमाईंदा तूं जिहाद ते न बल्कि तूं हली करे उन माउ पंहिंजे जी ख़िदमत कर अदा एॾो वॾो उन अल्लाह जे हबीब उन्हनि माउ ऐं पीउ जो मक़ाम रखियो आहे तव्हां असांजो बि कम इहो आहे त पंहिंजे घटि में घटि उन अबे अमा खे अबो अमा त समझो इहा आहे न त तंहिंजे करे थींदो ई आहे घर वारी बि रोईंदी आहे पुट बि रोईंदो आहे धीअ बि रोईंदी आहे माइट मिट भाइर अज़ीज़ अकार बि रोईंदा आहिनि पर ॾुख घणे खां घणो जेको थींदो आहे धीअ खे थींदो आहे धीअ जेका उहा न्याणी निमाणी आहे उन नियाणी खे पंहिंजे पीउ जो वधीक ॾुख थींदो आहे उन हाजी साहब रहमतुल्लाह अलैहि जे जान छॾे वञण जे करे उन धीअ खे बि तमामु घणो ॾुख थियो हणवा जो ॾुख में हुजे हलंदी फिरंदी वरते पर उन पीउ जो ॾुख आहे कुदरत अल्लाह जी हिकु राति ओ हाजी साहब उनखे ख्वाब में थी सुभान अल्लाह जमल ख्वाब में आयो आहे न्याणी थी पंहिंजे अबे खां पुछे ओ बाबा ॾे ख़बर या सकरात कीअं हूंदी आहे हाजी साहब फरमाया बाबा सकरात तमामु ॾुखी आहे अल्लाह जी रसूलुल्लाह जी उम्मत खे इन सकरात खां बचाए ओ मुंहिंजा बाबा ॾे ख़बर अल्लाह तोसां कहिड़ो मामलो फरमायो हाजी साहब फरमायो बाबा जंहिं टाइम ते अल्लाह से मुंहिंजो रूह परवाज़ जो फरमाए मुंहिंजी ज़ाहिर में तबियत ख़राब थी उन टाइम ते मूंखे पक थी त हाणे मुंहिंजो साह परवाज़ थो थिए रूह परवाज़ थो थिए उन टाइम ते मां चाहियो त कलमो पढ़ण शुरू कयुमि त शैतान साम्हूं अची वियो शैतान अची करे मूंखे भुलाइण शुरू कयो हेॾो मुंहिंजो साह निकिरी रहियो हुयो हेॾो शैतान भुलाए रहियो मां इन कशमकश में लॻो पियो हुजां हेॾो मुंहिंजे मौत जी सख़्ती लॻी पई आहे हेॾो मां कलमो न पियो पढ़ी सघां अचानक छा ॾिसां त हिकिड़े पासे ॾो पीरनि जो पीर अब्दुल कादिर जीलानी बीठो आहे पीर से रोज़े वारा बीठा आहिनि ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह पीरान पीर कलमो पढ़ियो पीर सिंह रोज़े वारनि कलमो पढ़ियो त मां बि उन्हनि जे पोयों कलमो पढ़ियो त अल्लाह मुंहिंजो रूह परवाज़ फरमाए छॾियो सुभान अल्लाह बाबा जेका ॻाल्हि हुई न मुंहिंजो मुरीद ते ॾुखियाई अचे सॾे वठे और पीर सिंह छा फरमायो त नमाज़ पढ़े रोज़ो रखे ॿ टेम ज़िक्र करे उन खां बाद में थुल्ही मानी खाई सुम्ही रहे मरण जे टाइम ते पुछा था पोइ मरण जे टाइम ते कलमे पढ़ण वारा पहुची विया न पहुचो तंहिंजे करे यादि रखिजो पीरनि वारा थिजो निस्बतुनि वारा थिजो जॾहिं निस्बतुनि वारा थींदो त इंशाअल्लाह बेड़ा पार थींदो सुभान अल्लाह निस्बत जी ॻाल्हि ॿुधायो सुभान अल्लाह जबल नूर ॿुधो अथव गारे हिरा ॿुधो अथव सुभान अल्लाह ॿुधल अथव न
सुभान अल्लाह से ताके अञा वधीक नसीब फरमाए तव्हांजे सदके असां खे अल्लाह से मदीनो मोकिले भला सुबेर ॿुधो न सुबेर सुभान अल्लाह कौन ॿुधो अथव हा असुल ॻाल्हि हिन तरीक़े सां निस्बत जी ॻाल्हि ॿुधायां त जेके रसूल सां निस्बत थी पए न तो क़यामत ताईं उहा शइ ज़िंदा हुआ सुभान अल्लाह नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिं टाइम ते हिजरत फरमाई पे मक्के खां मदीने जे तरफ़ त पाण निकिता त रात जे आख़िरी पहर में रात जे टाइम ते हुया बुझल पाण निकिता हुया निकरण खां बाद जो सिज उभरी पियो त हाणे उन टाइम ते सिज जे रोशनी जो शुरू थी वे त नबी से फिल फोर हिकिड़ो जबल हो जंहिंजो नालो हो सुबेर जबल सुभान अल्लाह सुबेर जबल उनजो नालो पाण जो उन जे मथां चढ़िया त उन सुबेर जबल वठी रड़ियूं कयूं छा कई रड़ियूं करे ऐं रड़ियूं करे चई या रसूल अल्लाह या मोहम्मद करीम मुंहिंजे मथां लह तू जो मूं ते चढ़ी थो त इन तो लह नबी से फरमाया छो लहां जे इन जे करे लह जो तू मुंहिंजे मथां चढ़ी रहियो आहीं पोयों तुंहिंजे इहे काफ़र अचनि था पिया तोखे शहीद करे सघंदा तू शहीद थी वञे त सॼी ज़िंदगी मुंहिंजे मथां लानताणो अची वेंदो त आख़िर ज़मान नबी हिन जबल जे मथां शहीद कयो आहे तंहिंजे करे मुंहिंजे मथां न चढ़ हेॾे सुबेर चए पियो या रसूल अल्लाह या हबीब अल्लाह मूं तां लह होॾे जबल बीठो हुजे जबल नूर वो पियो फरमाया या रसूल अल्लाह मुंहिंजे तरफ़ अचो मुंडे अचो मां तोखे पनाह ॾियण लाइ राज़ी आहियां सुभान अल्लाह सुभान अल्लाह होॾे उहो गारे हिरा वो जबल हिरा जेको आहे उहो बीठो आहे उहो रसूल अल्लाह खे बीठो पियो सॾ करे या रसूल अल्लाह मुंडे अचु उन खां बाद में नबी से उन सुबेर तो लथा वञी हिरा वारे जबल जे मथां पाण वञी करे उन गारे हिरा में वेठा आहिनि अदा हाणे उहो सुबेर केरु सुञाणे कंदो रसूल अल्लाह उते टे रातियूं जेके गुज़ारियूं उन खां पोइ क़यामत अची वेंदी इन गारे हिरा जो ज़िक्र हलंदो रहंदो सुभान अल्लाह छाजे करे जो रसूल अल्लाह जे उन निस्बत जे करे पोइ तुंहिंजी मुंहिंजी बि जॾहिं रसूल अल्लाह सां निस्बत कहिड़ा ॿार ॾिनी सुभान अल्लाह नबी से जी ॿी हदीस वागा क़यामत जो ॾियारो थींदो उन क़यामत जे ॾियारे में अल्लाह रब्बुल इज़्ज़त खे इंसान खे हेॾे वेझो थी वो इंसान जब वेझो ईंदो त अल्लाह से हुन खे हुन जा गुनाह यादि ॾियाराईंदा पर कीअं गुनाह यादि ॾियाराईंदा सरेआम न बल्कि अल्लाह रब्बुल इज़्ज़त हुन खे फरमाईंदो वठी पर्दे में अल्लाह फरमाईंदो तो हे गुनाह कयो तोखे हया न थियो या रसूल अल्लाह या इलाहल आलमीन बानो आया तुझो इंसान आया खताकार आया गुनाह जी अल्लाह से फरमाईंदो तोखे